शिवाय। मञ्जुश्रियं महावीरं खड्गपुस्तकधारणं सर्वविद्यागुणाधारं वागीश्वरं नमाम्यहम्। सदां थें झी 1:30 ताः ई जुल। झी न्हिन्हि थें चाहिँ धर्म सम्बन्धी छत्वाः छत्वाः चाहिँ छलफल प्रवचन। म्हिगः चाहिँ झीसं कवि कुमारयो चाहिँ शाक्यमुनि भगवान बुद्धयो चाहिँ जातक तः पूवंकाः देवदत्तयो चाहिँ कारणय् कना बिज्याःगु कवि कुमार चाहिँ जातक। आः थौं चाहिँ झी छत्वाः छत्वाः चाहिँ प्रवचन, धार्मिक प्रवचन ला। छुकिया विषय धाःसा सहनशीलता, क्षान्ति, सह यायेगु चाहिँ विषय। बुद्ध धर्मया अध्ययन अध्यापन यानाच्वंपिं, अभ्यास यानाच्वंपिं बौद्ध मार्गीतय्त मदय्कं हे चाहिँ मगाःगु धारण यायेमाःगु सहनशीलता, क्षान्ति। खला मेमेपिन्सं मेमेगु धर्मय् नं चाहिँ आवश्यक खः। सहनशीलता चाहिँ धयागु आवश्यक खः, व चाहिँ यायेमाःगु खः। ला, आः थुकी चाहिँ झी बौद्धत मुख्य परिचय जुइगु हे सहनशीलता, क्षान्ति धारण याना। उकिं सहनशीलता धयागु चाहिँ छु? सहनशीलता चाहिँ छाय् धारण यायेमाःगु? सहनशीलता, क्षान्ति चाहिँ मन्त ला छु जुइ? अय् विषयलय् चाहिँ छत्वाः छत्वाः चाहिँ झी चाहिँ छलफल, धार्मिक चाहिँ प्रवचन थन प्रस्तुत याये। संसारय् च्वनाच्वंपिं सकल सत्त्व प्राणीपिं, मनुष्यगणपिं, देवगणपिं, असुरगणपिं, प्रेतगणपिं, नरकगणपिं, उलिमछि चाहिँ दु। सकलें हे संसारयात, संसारयो गु चाहिँ संसारयात थःयो अविद्या, अज्ञानतायो चाहिँ कारणं यानाः धात्थें चाहिँ थ्व संसार दु धकाः चित्तं संसारयात ग्रहण यानाच्वन, चित्तं चाहिँ ज्वनाच्वन, चित्तं ग्राह्य यानाच्वन। थ्व संसार, संसारयो चाहिँ अनेक चाहिँ वस्तु थ्व धात्थें दु मखु धकाः चाहिँ मचाः, मस्यू। धात्थें दु धकाः चाहिँ च्वनाच्वन। निस्वभाव विषयवस्तु, संसारय् चाहिँ दुगु विषयवस्तु स्वभाव मरुगु। स्वभाव मरु विषयवस्तुयात स्वभाव मरुगु धकाः चाहिँ म्हसीके मफयाः धात्थें दु धकाः चाहिँ व वस्तुयात आकारद्वारा कल्पना यानाः, रूपद्वारा, वर्णद्वारा निमित्त चाहिँ थय् धकाः चाहिँ ज्वनाः चित्तं चाहिँ धात्थें दु धकाः चाहिँ उकी आसक्ति जुयाः चाहिँ चाःहिला चाहिँ च्वन। फलस्वरूप झीयो चित्त भवचक्रय् तक्यनाः संसारय् न्ह्याः वनाच्वन। यदि थ्व अविद्या अज्ञानता चित्तय् मदयाः प्रकृतिया गथे खः अथे हे प्रभास्वर चित्तयात चाहिँ खंके फु जूसा स्वतः हे चाहिँ चित्त निर्वाण जुयावनी। मिलारेपां नं गुरुथाय् न्ह्यःने 11ला 11ला 11 महिनाय् चाहिँ ध्यान लिपा पिहां वःबलय् का छं 11लय् चाहिँ छु अनुभव याना धकाः चाहिँ धाःबलय् थ्व हे खँ कनाबियागु खः मिलारेपां। गुरु चाहिँ जिं अनुभूति याना, थ्व चित्तय् फुक्क चाहिँ विषयवस्तु दु धकाः चाहिँ झीसं चाहिँ उइत ज्वन, ग्राह्य यात, उइ निमित्त ग्रहण यात धाःसा थ्व चित्त संसार जुयाः पिहां वइ। अय् चाहिँ मदय्कं नं चाहिँ प्रभास्वर चाहिँ चित्त चाहिँ जुयाः स्वतः निर्वाणय् चाहिँ विलीन जूवनी। उकिं चित्तया हे खेल खः। आः झीसं चाहिँ थन चाहिँ सीके मफयाच्वन, थुइके मफयाच्वन। जन्म जन्मान्तरयो गुलि जन्म चाहिँ झी जुइ धुन ल्याके मरु। खालि झीसं चाहिँ जन्मयो स्मरण मजू, लुममं जक खः। जन्म जन्मान्तरंनिसें चाहिँ झी अनेक चाहिँ संसारय् चाहिँ चाःहिला वया, विधि व्यवहार याना वया, अन याना चाहिँ मुनाच्वंगु अज्ञानता, उकिं यानाः चाहिँ झीसं चाहिँ संसारयात धात्थें दु धकाः चाहिँ झीसं कल्पना यानाच्वन, धात्थें दु धकाः ज्वनाच्वन। फलस्वरूप झी चाहिँ संसारया चाहिँ चक्रय् ततःमत क्यनाः झी चाहिँ दुःख सियाः संसारय् लानाच्वन। थुके चाहिँ उदाहरण छगू बियातःगु दु, गथे धकाः चाहिँ धाल धाःसा, गु किसिमं चाहिँ झीसं चाहिँ थ्व संसारय् अज्ञानताय् लगे जुल धाःबलय् झी अन्न सय्‌केत, तरकारी पीत चाहिँ झी बुँज्या यायेमाः। अले झी बुँज्या याइबलय् अनेक चाहिँ तरकारीत पिनातःगु दइ, पाछाइ पिनातःगु दइ, तुकंचा पिनातःगु दइ, काउलि पिनातःगु दइ। अले किसान दाजुभाइपिनि हला, अन चाहिँ थःपिनि मेहनत याः। अले व मा बुया वल धाःसा अन चाहिँ गुलें गुलें धुकुचात वय्, सा वय्, म्ये वय्, इमिसं हुयाः नयाबी। इमिसं बाली नल धाःसा झी चाहिँ मेहनत याःपिन्त, इमित ला चाहिँ बाली चाहिँ थःत गुलि माः उलि दइ मखुत। अथे जुयाः चाहिँ थःम्हं चाहिँ मेहनतं चाहिँ सःगु चाहिँ तरकारी बाली थथे चाहिँ सा मवयेमा, द्वहं मवयेमा धकाः अथे चाहिँ कथि नित्वाः चाहिँ तयाः मनू थें च्वंक लंलिं नं चाहिँ फिकाः, तबलय् नं चाहिँ तयाः कथि छपु ल्हातय् ज्वंकाः बुँख्याःचा, बुँख्याःचा धइगु अय् तयेगु चाहिँ चलन दु। अले बाली चाहिँ बुयावःलिसे अले चाहिँ सा, द्वहं, म्येत, धुकुचात चाहिँ लँय् जुयाच्वंपिनि इमि चाहिँ तरकारी नये ल्वःवं। अले तरकारी नये धकाः चाहिँ व चाहिँ बुँइ वनीबलय् अले चाहिँ व चाहिँ इमिसं ला चाहिँ मस्यू, इमि चाहिँ झी ला अथे जुयाः इपिन्त पशु धाः, इमिसं चाहिँ थ्व धात्थेंम्ह मनू मखु धकाः मस्यू। ला इमिगु चाहिँ विवेक बुद्धिं चाहिँ व छुं याये मसः, मनूतय् थें जाःगु बुद्धि मरु, अथे जुयाः का। इमि नये मास्ति वः, बुँइ ला चाहिँ मनू दु खनी का, कथि ज्वनाच्वंगु दु। नःवन धाःसा दाइ झीत धकाः चाहिँ इपिं नःवनी मखु। थथे प्राणी हे मरुम्ह निर्जीव धकाः इमिसं मस्यू, निर्जीवम्ह प्राणीत धात्थेंम्ह मनू धकाः चाहिँ इमिसं परिकल्पना यानाः नःमवनाच्वन। थथे दु हे मखु चाहिँ संसारय् विषयवस्तुयात झीगु अज्ञानतां यानाः चाहिँ धात्थें चाहिँ दु धकाः चाहिँ झी नं चाहिँ अथे जुयाच्वन। उकिं अथे जुयाः चाहिँ धात्थें दु धकाः चाहिँ झीसं चित्तं संसारत ज्वनाच्वंगु अय् अज्ञानता उइत चाहिँ ज्ञेय आवरण, ज्ञेय ला, ज्ञेय आवरण धकाः चाहिँ धाइ। गु चाहिँ धात्थेंगु चाहिँ सही ज्ञान थुइके मफयाच्वन। आवरण धइगु पर्दा धाःगु खः, पर्दा तल चाहिँ दुनेया चाहिँ खने मरु थें तुं सच्चागु ज्ञान थुइके मफयाच्वन। फलस्वरूप उकिं यानाः चाहिँ झीत चाहिँ छु वल धाल धाःसा धात्थें दु धकाः चाहिँ भाःपा यानागुलिं झीके राग वल, द्वेष वल, मोह वल, ईर्ष्या वल, अभिमान वल, विचिकित्सा वल, कामराग वल आदि क्लेश सिर्जित जुल। उकिया कारणं यानाः त्यःगु भिंगु नं ज्या याइ, मत्यःगु नं चाहिँ ज्या याइ, संसारय् न्ह्याः वनाच्वन। भिंगु भिंगु फलयात पुण्यया फल, बांलाक चाहिँ सुख सी विपाक, मभिंगु फलया चाहिँ अथे अकुशल चाहिँ कर्म, अकुशलया चाहिँ याःगु मखुया चाहिँ दुःख सी माःगु चाहिँ कर्मफल झीसं भोग याना चाहिँ च्वन। उकिं झी चाहिँ अज्ञानतां यानाः संसारय् ततःमत ततःमत चाहिँ क्यना वयाः दुःखया भुमरी चाहिँ तक्यना चाहिँ च्वन। आः थ्व चाहिँ अय्सा थ्व दुःख, अय् दुःख चाहिँ गुबलय् अन्त जुइ ले? अर्थात् चाहिँ झीसं चाहिँ धात्थें दु धकाः चाहिँ मरु पदार्थयात धात्थें दु धकाः चाहिँ भावना यानाच्वंगु दु। व मदय्के मानि, थ्व दुःखं अन्त जुइत। हला? गुबलय् चाहिँ दुःखं अन्त जुइ धाःबलय् गुलि दँ तक चाहिँ झीगु दिमागय्, झीगु चित्तय् दये मदुगु पदार्थयात दु धायेगु चाहिँ अविद्या लानाच्वन, व मदय्के मानि। व मन्त ला सुचुक चाहिँ मन्त ला, मन्त धाःसा चाहिँ अले अविद्या विद्या चाहिँ परिणत जुइ, झीगु चित्त प्रभास्वरय् वनी, झी चाहिँ मुक्त चाहिँ जुइ। आः थ्व अज्ञानता झीके चाहिँ दिमागय् जन्म जन्मान्तरय् चाहिँ वया चाहिँ च्वंगु अज्ञानता कथं नाश याये फइ? व अज्ञानतय्त चाहिँ नाश याइम्ह सु ले धाःसा व अज्ञानता नाश याइम्ह प्रज्ञारूपी मत, प्रज्ञा। छर्लंग दुन्थ्यंक चायावनीगु धाः। प्रज्ञा, प्रज्ञा स्वति दु, उखुन्हु धायेधुन श्रुतमयी प्रज्ञा। बुद्ध भगवानपिनिगु सूत्र, भन्तेपिनिगु, अथें तुं चाहिँ अनेक चाहिँ सूत्रया अध्ययन अध्यापन यानाः न्यनेगु, धर्मदेशना न्यनेगु, अय् यानाः चाहिँ झीत अज्ञानता मदय्केगु पति अय् खँत न्यने दइ, इत श्रुतमयी प्रज्ञा। अले चाहिँ व कनाहःगु गुरुपिन्सं कनाहःगु धर्मदेशनायात झीसं चाहिँ चिन्तन याना छ्वइ, विचार याना छ्वइ, तर्क वितर्क याना छ्वइ, थःगु मनय् वाला छ्वइ। अले उकिं चाहिँ हे थथे धाः, अथे धाः धकाः चाहिँ झीसं थुया वयाच्वनी, इत चाहिँ चिन्तनमयी अथवा चिन्तामयी प्रज्ञा। अले थुलिं नं चाहिँ झीगु चाहिँ व अज्ञानता नाश याये फइ मखुनि। आः अन चाहिँ व धात्थें खः ला मखु ला धकाः चाहिँ दुन्थ्यंक चाहिँ चायावनीगु विपश्यना रूपी प्रज्ञा माःनि। इत चाहिँ ध्यानय् च्वनाः योग यानाः अभ्यास यानाः उखुन्हु मिलारेपा ध्यान च्वनाः चाहिँ बिया थें तुं अले च्वनाः भावनामयी प्रज्ञा झीके चाहिँ वल धाःसा तिनि, ओहो, धात्थें दु मखु खनी। अज्ञानतां यानाः चाहिँ दु हे मरु पदार्थ जिं दु धयाच्वंगु खनी धकाः चाहिँ चायावनी, थुयावनी, मिलारेपां थुइका बीत। अले तिनि झीगु चाहिँ अनादिकालंनिसें वयाच्वंगु अज्ञानयात सुचुक चाहिँ छ्वये फइ। सुचुक चाहिँ छ्वये फइ। अले तिनि चाहिँ झीगु चाहिँ फुक्क अज्ञानता चाहिँ नाश जुल। व हे अज्ञानताया लिधंसा कयाः पिहां वयाच्वंगु क्लेश नं स्वतः सुचुक हे मदयावनी। हाथ्यंक हे लिना छ्वये धुन ला अन माला बुया हे वइ मखुत। उकिं झीत चाहिँ मदय्कं हे मगाःगु चाहिँ प्रज्ञा ज्ञान खः। उकिं नं भावनामयी प्रज्ञा खः। अले प्रज्ञा चाहिँ झीत झीगु चाहिँ चित्तय् प्रज्ञारूपी मत च्याकेत ला भावनामयी प्रज्ञा इपिं चाहिँ च्याकेत झीत झीगु चित्त नियन्त्रणय् दयेमाः, कन्ट्रोलय् दयेमाः, चित्त चाहिँ बसय् तयेमाः। इत चाहिँ ध्यान अथवा समाधि धाइ। समाधि मदय्कं चित्त चाहिँ विचलितगु चित्त, विक्षेपयुक्तगु चित्त, उखे उखे थुखे चञ्चल जुइगु चित्तं चाहिँ प्रज्ञा लाये फइ मखु। चित्तयात काबुइ तयेमाः, नियन्त्रणय् तयेमाः, इत समाधि धाइ। समाधि चाहिँ च्वनेत चाहिँ हानं चाहिँ चित्तयात बसय् तयेगु, उइत चाहिँ शील धाइ। शीलंनिसें वइ। शीलं चाहिँ चित्तयात नियन्त्रणय् तयातइ। नियन्त्रणय् दुगु चित्त चाहिँ समाधि ध्यानय् चाहिँ च्वने फइ। ध्यानय् च्वने फत ला चाहिँ अले उकिं चाहिँ झीत चाया वइ, दुनेया चाहिँ ज्ञान उत्पत्ति जुइ, इत चाहिँ प्रज्ञा धकाः चाहिँ धाइ। प्रज्ञारूपी चाहिँ झीत चाहिँ मत चाहिँ च्यात ला जन्म जन्मान्तरय् चाहिँ वयाच्वंगु चाहिँ अज्ञानता चाहिँ नाश जुयाः चाहिँ झी चाहिँ बोधि, सम्यक सम्बोधि ज्ञान थ्यंक प्राप्त याना काये फइ। उकिं झीत चाहिँ प्रज्ञा मदय्कं हे मगाः। थ्व चाहिँ प्रज्ञा उत्पत्ति मजूतले झीत चाहिँ संसारय् चाहिँ दु, धात्थें चाहिँ दु धकाः चाहिँ झीसं उकियात चाहिँ ज्वना तये तिनि। अले उकिं यानाः चाहिँ अनेक किसिमया चाहिँ झीत राग, द्वेष, मोह, मान अय् चाहिँ क्लेशत वयाच्वनी। अले उकिं चाहिँ झीत भवचक्रय् चाहिँ चाःहिका तये तइ। भवचक्रय् संसारय् झीत चाहिँ अत्यन्त तक्यनाच्वनी। अले थुकियात चाहिँ आः झीसं प्रज्ञा उत्पत्ति यायेगु चाहिँ अत्यन्त थाकु, अःपु मजू। मिलारेपाया चाहिँ जीवनी चाहिँ स्वये धुन, गुलि चाहिँ गुलि कष्ट नयाः, गुलि दुःख सियाः तिनि वं चाहिँ भावनामयी प्रज्ञा ला अन थ्यंक चाहिँ पिकयाः चाहिँ अय् चाहिँ प्रभास्वर चित्त, प्रकृति परिशुद्ध चित्त, छप्ति हे दाग मथाःगु, अज्ञानता मदुगु चित्तयात साक्षात्कार यात। उकिं चाहिँ अःपु मजू। आः थ्व विषयलय् मिलारेपाया चाहिँ झी उसं बाखं वना। आः थ्व संसारय् चाहिँ झी गथे याः चाहिँ तक्यन, उकिं चाहिँ मुक्त जुइत चाहिँ छु यायेमाः धकाः चाहिँ दु नि। प्राणीपिन्त स्यनेगु तरिका प्राणीया चाहिँ चित्तया आशय इमिसं थुइकाच्वंगु बुझे जुया अनुसार चाहिँ पाः खनी। झीसं नं स्कुलय् स्यनीबलय् चट्ट धाये फत नं थुइके फुपिं विद्यार्थीपिं नं दु, न्ह्याक्व हे धाःसां मथूपिं नं दु। अले अय्‌पिन्त चाहिँ उपाय कुशलता बुद्धिमानम्ह चाहिँ शिक्षकं थुइत थुकथं थुकथं उदाहरण ब्यूसा छं थुइ। थुकथं चाहिँ थुइत थुइत थुकथं उदाहरण ब्यूसा चाहिँ छं थुइ धकाः चाहिँ धयाः अथे याये निंतिं थुइत थुकथं स्यनेमाः, थुइत चाहिँ थुकथं स्यनेमाः। अय् चाहिँ कुशलता चाहिँ दु खनी। उकिं मिलारेपा गुरुयात चाहिँ मार्पा गुरु चूलाःबलय् वसपोलं चाहिँ उपाय यानाः इत चाहिँ अज्ञानता नाश यायेत थःगु चाहिँ छेँ दय्‌के ब्यु, पिके ब्यु, अन नं थासय् तयेगु, अय् चाहिँ परीक्षा काल। आः थन चाहिँ अथे हे चाहिँ छम्ह सिद्धां अथे हे चाहिँ थ्व संसारय् झी गथे तक्यनाच्वन, दये मदु पदार्थयात कल्पना यानाः भवचक्रय् गथे लानाच्वन धकाः चाहिँ उइत थुइके बीत शिष्य समेत थ्व उपाय कुशलता यात नागबोधिं। अथे गुरु नाला वःम्ह थ्व गुरु संसार चक्रं चाहिँ मुक्त जुयावनीगु जितः उपाय कनाबिज्याहुँ धकाः चाहिँ धाःबलय् उइत का, आः उइत चाहिँ भवचक्रय् गथे चाहिँ तक्यनाच्वन व थुइकाबी माल धकाः चाहिँ धयाः का शिष्य, आः छं गुफा छगूलय् च्वनाः ध्यान याये। जिं चाहिँ छन्त व चाहिँ ध्यान गथे याये चाहिँ फुक्क चाहिँ निर्देशन बी, व अनुसार याये धकाः चाहिँ हस् गुरु धकाः चाहिँ धाल। उइत चाहिँ गुफा छगू नं आः गन थाय् चाहिँ दु, गुफा छगू नं चाहिँ माला स्वयाः लुयावल का। गुफा छगूलय् चाहिँ छं च्वँ हला, मेगु छुं तर्क नं याये मते, ध्यान च्वनेबलय् छुं चाहिँ मेगु चाहिँ जिं मधाःपति अय् याये मते, आनन्दपूर्वकं चाहिँ चित्त चाहिँ उखे थुखे मछ्वसे अत्यन्त नियन्त्रणय् च्वनाः छ ध्यान च्वँ धकाः चाहिँ धाल। लिपा चाहिँ न्यनासं च्वंबलय् व ध्यान च्वने फत। व ध्यान च्वने फत, ओहो, चित्त चाहिँ कन्ट्रोलय् दत का, वया नियन्त्रणय् दत। आः नं लिपा गुरु वल का। शिष्य, आः छं ध्यान च्वनेबलय् छं थःगु छ्यनय् न्यकू बुयावल धकाः चाहिँ ध्यान या। उलि ला चाहिँ छं लुमंके फु, ध्यान यानाः चाय्‌के फु नि, फु। छ्यनय् न्यकू बुयावल धकाः चाहिँ ध्यान या। अवश्य न्यकू बुयावइ। न्यकू बुयावइ। अले चाहिँ छन्त ज्यामछिं पहः वइ धकाः चाहिँ धाल। आः गुरुं धाः, ला या ला याये माल, का सका धकाः चाहिँ व ध्यान च्वन। अले व चाहिँ गुरुं धाःथें तुं चाहिँ वं चाहिँ छ्यनय् न्यकू बुयावल। अथे जुयाः चाहिँ उयो चाहिँ ध्यान फुक्क चाहिँ गन वन, छ्यनय् वन। छ्यनय् न्यकू बुयावल धकाः चाहिँ ध्यान धात्थें बुयावइगु खः ला? हला, उइत चाहिँ छु याये, छु याये? गुरुया आज्ञा पालन मयासें मगात। ठ्याक्क च्वन। उयो चाहिँ फुक्क चाहिँ ध्यान, चित्त ला फुक्क छ्यनय्। छ्यनय् न्यकू बुयावल, छ्यनय् न्यकू बुयावल धकाः अथे लुमंकुकुकु छ्यनय् जक चाहिँ वं चित्त ततं चाहिँ ध्यान यात। धात्थें उइत चाहिँ छ्यनय् चासुयावल। चासुयावल उइत। का। उइ छु याये छु याये जुल, चासुयावल का। आः न्यकू बुयावइन। न्यकू बुयावइन, न्यकू बुयावल ला वल। छु याये का। लिपा ला चाहिँ जि पिहां वंबलय् ला फुक्कसिनं चाहिँ जितः जनावर धकाः हाय्‌की। गुरुं नं गय् ज्या ब्यू जितः। आः गुरुया चाहिँ आज्ञा मानय् मयाये नं मज्यू। का माःसे जुइ, जू चाहिँ थजु धकाः चाहिँ वं ध्यान यानाच्वन। वं वं 8न्हु 10न्हु बाछि दुबलय् ला बिस्तारं न्यकू बुयावः वं चाल। अनुमान यात, 1 इन्ची न्यकू दत थें च्वं। अनं चाहिँ चाल, 2 इन्ची दत थें च्वं, 3 इन्ची दत थें च्वं, रारां रारां चाहिँ का, 1 फुट, 1.5 फुट, झी बाह्रसिंगे थें व चाहिँ जरायो ला, उइ चाल थें। का, छ्यं चाहिँ झ्यातुयावल, छ्यनय् न्यकू दत, पक्का चाहिँ न्यकू बुयावः पक्का हे। ओहो। भावना यानाः थथे नं जुइगु खनी का, झीगु चित्तं चाहिँ भावना यात ला। दये मरु न्यकू बुयावल, माःसां माःसां गुरुं जितः दुःख बिल। का, छु याये का। न्यकू दत ला चाहिँ आः पिहां वंबलय् चाहिँ आः फुक्कसिनं जितः गिजय् तिनि। अय्‌सां सुम्क च्वनाच्वन, गुरु मवतले पिहां वये मज्यू, मिखा चाहिँ कने मज्यू धकाः धयातःगु दु। अनं लिपा चाहिँ आः गुफाय् उखे नं अंगः दु, उखे नं अंगः दु। व चाहिँ न्यकू थां वनाः गुफाया अंगलय् थिल। थ्यूबलय् का एक चाहिँ न्याः थें च्वन, उखें नं चाहिँ न्याः थें च्वन, छ्यं हे संकित ज्यामछिं। हला, अन नं थ्यू थें च्वन, अन नं थ्यू थें च्वन। उइत ला तसकं ज्यामछिना वल का। उइत न्यकुतिं पना वः, गुफाय् दुने चाहिँ अन अंगलय्। का याकनं चाहिँ गुरु वःसा ज्यू का, आः छु याये थ्व न्याकू चाहिँ यानासा, न्यकू तुयाः ला जितः चाहिँ आः गथे यानाः पिहां वनेगु, बडा चाहिँ दुःखय् लात का व। अनं लिपा गुरु वल। का गथे शिष्य, छु जुयाच्वन गथे जुयाच्वन? ओहो गुरु, अत्यन्त दुःखय् लात थें छाय्? गुरु चाहिँ का, आः छपिन्सं अय् चाहिँ ध्यान बिल, न्यकू बिया वल, छ्यं नं झ्यातुया वल। उखे नं संके ज्यामछिं, उखे नं संके ज्यामछिं। ए, का खः का, का। का छं चाहिँ न्यकू बुया वल का। हला, तःधं हे दुःखय् लात स्व, छ्यं नं झ्यातु खः का। गुरु चाहिँ जितः चाहिँ थुकिं मुक्त यानाबिज्याहुँ। थथे चाहिँ न्यकू चाहिँ तुयाः चाहिँ जि पिहां वनेबलय् चाहिँ फुक्कसिनं चाहिँ जितः गिजय् याइ। जितः हानं जनावर थें चाहिँ थाना याइ। आसे, धन्य काये म्वाः का शिष्य। नि? आः छं न्यकू बुया वल। आः तसकं चाहिँ दुःखय् लात का, धन्य काये म्वाः का। आः कन्हय्‌निसें छं आम न्यकू बुया वः। चिहाकः जुया वन, चिहाकः जुया वन, चिहाकः जुया वन, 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 निसें ध्यान यानाः यंगु च्या न्ह्यःने चाहिँ सुचुक्क हे मदया वन धकाः चाहिँ भावना या। ए, अले मदया वनी ला? का स्व छं। का। हानं कन्हय्‌निसें उइत ठ्याक्कै उल्टो का। न्यकू चिहाकः जुया वन, चिहाकः जुया वन, न्यकू चिहाकः। धाःथें जुया वन। 1 इन्ची चिहाकः, 2 इन्ची चिहाकः, 5 इन्ची, 6 इन्ची, जुजुं, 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 न्यकू चाहिँ सुचुक्क हे मदया छ्यं याउँसे, ओहो। बडा चाहिँ चित्त धकाः धाःगु ला तसकं अनमोल खः। भावना यानाः चाहिँ अथे यात ला दये मदु हे दया वइगु खनी का। अले उइत चाहिँ मरु धकाः चाहिँ भावना यानाः मदया वनी। लिपा ठ्याक्क चाहिँ गुरुं चाहिँ नापलाना वल। नापलाना लिपा चाहिँ उइत चाहिँ दु ज्ञान। आः वास्तवय् न्यकू बुया हे वःगु मखु। हला, न्यकू बुया वइगु हेतु झी मनुष्यगणके दये मरु। वास्तवय् मनं अथे हे संसारय् दये मदु पदार्थ दु, दु, दु धकाः चाहिँ भावना यानाः थ्व फुक्क चाहिँ झीत न्यकू थें दया वयाच्वंगु खः। अथे जुयाः चाहिँ झी व न्यकू बुयाः चाहिँ दुःख चाहिँ जूम्ह थें आः झी अन लानाच्वंगु का। आः झीसं चाहिँ थन्थाय् चाहिँ छु ले धाःसा प्रज्ञारूपी न्यकू चाहिँ सुनावन, न्यकू सुनावन धइगु चाहिँ शून्यताया ज्ञान बी फुम्ह गुरु चूलाके मानि। अले तिनि चाहिँ झीके अय् सुचुक्क हे मदया हानं न्हापा थें जाः वया याउँसे च्वंगु सुखानुभूति याये फुइ। उकियात गुरु चूलाकेमाः। गुरु चूलाकेगु नं तसकं थाकु। मिलारेपा गुरुइत थःगु कर्मया फलं भिंम्ह चाहिँ मार्पा गुरु चूलात। मार्पा गुरुइत नं चाहिँ ज्ञान बी फुम्ह नरोपाद चूलात। नरोपादइत तिलोपाद चूलात। झीत नं गुले गन अवस्थाय् चाहिँ अथे गुरुपिं चाहिँ चूला वइ। अले चाहिँ संसार चाहिँ थ्व फुक्क दयाच्वंगु संसार शून्य धात्थें मरु धइगु चाहिँ झीसं नं चाय्‌के फइ। हला? आः मफुतले चाहिँ झीसं चाहिँ अय् चाहिँ गुरुपिं चू मलाःनि, झीसं अय् अभ्यास याये मफुतले चाहिँ झीसं मेगु रूपं जूसां नं झीसं चाहिँ संसारय् न्ह्यागुसां बुद्ध धर्मया अनुशासन शिक्षा कयाः गथे वने फु अथे वने। हला? आः झीके चाहिँ आः धायेत्यनागु छु ले धाःसा आः थौंया विषय चाहिँ सहनशीलता चाहिँ तयेत्यनागु जुयाः आः झीसं झीके चाहिँ आः तक संसारय् धात्थें दु। संसार धात्थें दु, रूप नं धात्थें दु, शब्द नं धात्थें दु, गन्ध नं धात्थें दु, रस नं धात्थें दु, छेँ नं धात्थें दु, पहाड नं धात्थें दु, दाजुकिजा, तताकेहेँ, बुँ, तरकारी, अय् फुक्क चाहिँ धात्थें दु, निसि न्यासि वनाच्वन, व ख्वयाच्वन, व धयाच्वन, यो चाहिँ फुक्कसित क्वातुक चाहिँ ज्वनाः चल उइत संस्कृत भाषाय् अभिनिवेश यायेगु धकाः चाहिँ धाइ, अथवा उइत चाहिँ ग्राहक चित्तं चाहिँ ग्रहण यायेगु धकाः चाहिँ धाइ। अथे यानाः चाहिँ थ्व चाहिँ धात्थें दु धकाः चाहिँ झीसं चाहिँ ज्वनातयागु कारणं यानाः चाहिँ झीके राग वल, हला, अनेक चाहिँ मोह वल। बांबांलाः स्वयेगु, साक्कपिंक नयेगु, बांलाक चाहिँ जुइगु, न्ह्याइगु न्ह्याइगु मधुर स्वर चाहिँ न्यनेगु, अय् चाहिँ इच्छा आकांक्षा वल। अथे तुं थःत मयः वातावरण वल, तं पिहां वइ। संस्कृत भाषां द्वेष, नेवाः भाषां चाहिँ तं पिहां वइ। थःत मयःगु चाहिँ ज्या जुल, अप्रियगु चाहिँ ज्या जुल धकाः चाहिँ धाल धाःसा स्वतः क्रोध उत्पत्ति जुइ। क्रोध धकाः धइगु चाहिँ क्लेश भिंगु मखु। क्रोध द्वेष पिहां वल ला अन छु वइ? कलह वइ, विवाद वइ, अनि स्यंकेगु ज्या जुइ, भिंगु चाहिँ ज्या जुइ मखुत। हला, द्वेष वइ। आः पूर्ण रूपं अज्ञानयात न्यकू मन्त मदयावन धकाः चाहिँ अन तक भावना यायेगु चाहिँ झी मफुनि। आः चाहिँ झीसं चाहिँ छु यायेगु ले धाल धाःसा उकियात गथे यानाः चाहिँ सह यायेगु, गथे यानाः चाहिँ क्षान्ति धारण यायेगु। आः झीके चाहिँ छु वइ धाल धाःसा सुं गुम्ह मनुखं झीत चाहिँ सभाय् जुइमा, लँय् जुइमा, उखे जुइमा ब्वःबिल। तसकं सह याना, सह याये थाकु ब्वःबिल। आः थन चाहिँ झीत चाहिँ जुइगु चाहिँ गथे धाल धाःसा झी संसारयात धात्थें दु धकाः चाहिँ झीसं चाहिँ ज्वनातये धुन जुयाः झीके छु वइ धाःसा तं पिहां वइगु स्वभाव हे जुल। अले तं पिहां वइबलय् नं झीसं चाहिँ उइत चाहिँ गुकथं चाहिँ वइ धाल धाःसा गु चाहिँ जितः ब्वःब्यूम्ह व्यक्ति मनू धात्थें दु धकाः चाहिँ झी चित्तं ग्रहण यानातःगु दु का। जितः चाहिँ ब्वःब्यूम्ह व मनू धात्थें दु। अले जि ब्वःबीका चाहिँ च्वनाम्ह जि नं चाहिँ धात्थें दु। हला? अले वं ब्वःब्यू शब्द, ब्वःब्यू पट्टित आः वं छु चाहिँ न्ववाःगु जुइ, व नं धात्थें दु। झीत जुइगु व का। छाय् झी न्यकू चाहिँ बुयावः थें धात्थें दु। ला, व चाहिँ साधुनं चाहिँ बुख्याचित धात्थें दु धकाः चाहिँ मानय् यानातः थें धात्थें दु। जि चाहिँ न्यनाच्वनाम्ह नं धात्थें दु। व ब्वःब्यूम्ह चाहिँ व्यक्ति नं धात्थें दु। वं न्ववाःगु शब्द नं चाहिँ धात्थें दु। अले वं न्ववाःगु शब्द अपमानया शब्द, गिजय् यानाः धाःगु, हेस्यानाः धाःगु, ब्वःब्यू शब्द धकाः चाहिँ व मतिइ तयातःगु नं झीगु हे चित्त। थःत मयःगु ज्या जुल। अले थन्थाय् क्रोध पिहां वइ, द्वेष पिहां वइ, तं पिहां वइ। धर्म न्यना मतःपिं, विहार विहारय् मथ्यंपिं, धर्मया बारे चाहिँ मस्यूपिं साधारण पृथकजन, इपिं चाहिँ जुल ला, इमित चाहिँ मयल, छं जितः चाहिँ छु धयागु धकाः चाहिँ व चाहिँ धाःम्हय्‌सित गःदां ज्वनी, ककु ज्वनी, ल्हाः मू छ्यनाः मुक्काय् नकी। थःत चाहिँ ब्वःबिल धाल। आः झी न्यनातयापिं धर्म अध्ययन यानातया, ध्यान धिन नं चाहिँ च्वना, विहारय् नं चाहिँ ज्वया, गुरुपिंपाखें चाहिँ प्रवचन नं न्यना, झीसं अथे प्रतिक्रिया याइ मखु। सह यायेमाः धाःगु नि, सह यायेमाः धाःगु, क्षान्ति धारण यायेमाः धाःगु, क्षान्ति धारण यायेगु, सह यायेगु तःधंगु फल दु। थ्व धर्मया अभ्यास नं खः। थथे चाहिँ झीके चाहिँ तं वल धकाः चाहिँ धाल धाःसा थथे यायेमाः धाःगु धकाः धर्मया खँ न्यनातःपिन्के अथे जुइ, न्यना मतःपिं ला चाहिँ अन दागुदुगु चाहिँ जुइ। ला झीत चाहिँ अथे जुइ। उकिं थन चाहिँ क्रोध पिहां वइ। ला अनेक किसिमया चाहिँ झीत चाहिँ तं पिहां वइ, अनेक मयःगु चाहिँ ज्या जुल ला, व जुल ला वया चाहिँ जुइ, व चाहिँ झीसं झीगु अज्ञानतां अथे हे चाहिँ ज्या याइ। व चाहिँ धाःम्ह व्यक्ति नं दु, झी नं चाहिँ दु, व नं चाहिँ दु। कथि चाहिँ दाः वल, सुं गुम्हय्‌सिनं धाःसा दाः वःम्ह व्यक्ति नं धात्थें दु, वं दाःगु कथि नं धात्थें दु, जितः चाहिँ दाःगु जि नं धात्थें दु, जितः चाहिँ वं चाहिँ त्वंक दाःगु नं चाहिँ सत्य हे खः। अले चाहिँ त्वंक दाःबलय् जितः स्याःगु, स्याःगु व चाहिँ पत्ति व वेदना व नं धात्थें दु। अले व स्याःगु चाहिँ मयः, उकिं यानाः झीत तं पिहां वइ। ला तं पिहां वइ। आः बुद्ध भगवानपिन्सं यक्व हे थासय् चाहिँ, यक्व हे थासय् चाहिँ झीत सहनशीलता धारण यायेगु कनाबीत, उकिया लागि चाहिँ वसपोलं चाहिँ शील बियाबीत, समाधि बियाबीत, हरेक चाहिँ उपदेशत खँ कनाबीत, धम्मपदया खँ कनाबीत, ला यक्व हे चाहिँ खँ कनाबीनाच्वंगु दु। अथे जुयाः चाहिँ क्षान्ति चाहिँ धारण याये माःनि। याये मफुत ला ला अनेक चाहिँ कलह हे जुइ, विवाद हे जुइ, अत्यन्त ततःधंगु चाहिँ ल्वापु जुइ। अयो चाहिँ जुयावनी। आः यक्व हे दु, तं पिहां वइगु चाहिँ थाय् ला चाहिँ झीत यक्व हे, यक्व यक्व हे दु का, धयां साध्य मखु, छुकिं जक चाहिँ तं पिहां वइ खला। तर मुख्य चाहिँ छु धाःसा थःत मयः वातावरण चूलावल ला तं पिहां वइ। जितः दाल, जितः ब्वःबिल, जितः चाहिँ गिजय् यात, जितः हेस्यात, तं पिहां वइ। जिमि काय्‌यात दाल, हानं चाहिँ थः जक मखु, काय्‌यात थः नालातःगु, काय्‌यात दाल, केहेँयात दाल, कलाःयात दाल, ब्वःबिल। मखु ला, मांयात दाल, जिमि बौयात चाहिँ ब्वःबियाहल। अय् खँय् चाहिँ तं पिहां वइ। अले हानं चाहिँ यक्व हे दु तं पिहां वइ। थः मज्जां आनन्दं ज्या यानाच्वंथाय् डिस्टर्ब याः वल, पंगलः थं वल, तं पिहां वइ। ज्या यानाच्वंथाय् डिस्टर्ब याः वल। अले सः नं तःसः जुया वइ। ला, अथे जुया वइ। झीगु सामान स्यंकाबिल का। उखुन्हु न्याना हयो, न्यय् कयायंक सामान स्यंकाः ध्यबा पौसा नं ब्यू मखु, अन नं चाहिँ तं पिहां वइ। हरेक हे जुया वइ। झीगु चुकय् का, अयो चाहिँ सफा यानाः चाहिँ यंथाय् ला फोहर का वांछ्वया वः। तं पिहां वइ। अयो चाहिँ बांलाक चाहिँ सफा यानातःगु चुकय् फोहर वांछ्वया वं का। थःथाय् चाहिँ मतसे फोहर का स्व। हला, झीगु चुक चाहिँ धात्थें दु। व वांछ्वया वः फोहर धात्थें दु, वांछ्वःम्ह नं धात्थें दु, जि जिगु नं धात्थें दु। व ज्वनातल, झीके चाहिँ द्वेष पिहां वल। मस्तय् चाहिँ मोबाइल म्हिताच्वनी, म्हिताच्वं चाहिँ मोबाइल छकः चाहिँ बिस्काबिल, लाका का, मस्तय् तं पिहां वइ। छकलं तं पिकाये धाये नये नं मखु, वये नं मखु। ला, मस्तय् नं चाहिँ तं पिहां वइ। हरेक हे। झी लँय् वनाच्वनी, छम्ह निम्ह चाहिँ भतिचा उच्छृङ्खलपिं दु, लँय् जुइबलय् भतिचा उच्छृङ्खल तालं चाहिँ जुइ, धक्क नका वनी, एक धक्क नका वनी, तं पिहां वइ। गुबलय् लँय् जुयाच्वंगु ताल स्वसा, गुबलय् छु तालं का, धक्क नका वं। मोटर हइ, वा वया चाहिँ ध्याचः जुयाच्वनी, स्वात्त यंकूगु ध्याचः फुक्क चाहिँ थःगु लनय् लाइ, पाइन्टय् लाइ, तं पिहां वइ। मोटर चले याःम्ह ड्राइभर नं सत्य धात्थें दु, मोटर नं धात्थें दु। जिगु चाहिँ थ्व लँ नं चाहिँ सही सत्य धात्थें दु। व क्यू चाहिँ ध्याचः नं, ध्याचः चाहिँ फोहर चाहिँ जिगु लनय् लात, व नं धात्थें दु धकाः चाहिँ चित्तं ज्वनातल। थ्व ध्याचः धइगु फोहर, मयःगु विषयवस्तु झीके तं पिहां वल। ड्राइभर तयाः कुकु ज्वनाः चाहिँ दाइ, ब्वःबी, उयो चाहिँ ट्याक्सी जूसां द्वंक चाहिँ छथु दाइ। हला, अयो चाहिँ जुइ। तर धर्मय् वनाच्वंपिं सहनशीलता दुपिन्सं अन विवाद यानाच्वनी मखु, सुंक चाहिँ सह याना वइ, म्वाःल, थ्व ध्याचः खः, फोहर जुल, लखं सिला छ्वये जि हे ज्यू। वं हे वनी धकाः चाहिँ वं सह याना वइ, धर्मया खँ न्यनातः। मोटर लाय् ला विवाद हे जुइ। हानं चाहिँ चिब्याचौ चाहिँ लँय्, उखें नं मोटर हइ, उखें नं मोटर हइ। का, जि पहिला नियः मोटर नियः चाहिँ पास मजुयाच्वनी, जि पहिला चाहिँ हइम्ह मोटर सीक सीकं छं अन हयेगु ला? ड्राइभर ड्राइभरतय् ल्वापु स्व। ला, अयो चाहिँ। उकिं यक्व हे दु चाहिँ कलह विवाद जुइ चाहिँ यक्व हे चाहिँ दु का। ला, थ्व चाहिँ वइगु। अले थःत त्याकल, जितः त्याकल धकाः चाहिँ हानं तं पिहां वइ। थःत त्याकेगु हे मयः का। आः मेपिं चाहिँ ज्याय् नं थःस्यां बांलाक सःपिं दइ। उयो ज्याय् प्रशंसा यात, जिगु प्रशंसा मयाः, अन नं चाहिँ तं पिहां वइ। हला, हरेक हे। अले अन्याय यात ला चाहिँ तं पिहां वइ ला झे जुल का। का, जिगु उलिमछि चाहिँ सम्पत्ति वं अर्काया चाहिँ नव का। का, सीसां म्वाल, बूसां म्वाल का, तं यो चाहिँ तं अन्याय यात, तं पिहां वये वइ। गुलें गुलें झीत निर्जीव वस्तु, प्राण हे मरु वस्तुपाखें नं तं पिहां वये। धायेत्यंगु चाहिँ छु धाःसा पुलां पलां छेँय् एक सिँसकू न्ह्याःवनाच्वनी। व सिँ चाहिँ एक चाहिँ भतिचा ज्यामछिं ज्यामछिं जुइबलय् छतु छतु छ्यनय् हाइगु। छ्यनय् हालाः यइगु स्याः। हला, कुयो चाहिँ कु। थ्व सिँसकू के पाखें दिक्क चाहिँ तं पिहां वइ का। थ्व सिँसकू बोट जक हाये धुंकल का धकाः चाहिँ तमय् निर्जीव अले चाहिँ चान्चिना छ्वइ। निर्जीव वस्तुपाखें नं तं पिहां वइ। हला, यक्व हे चाहिँ वइ। आः तंया विषयलय् अनेक मेमेगुलिं चाहिँ धर्मकर्मय् नं चाहिँ सह यायेमाःगु धयातःगु दइ। बुद्ध धर्मय् ला तसकं मदय्कं हे मगाःगु सहनशीलता नि, व हे सहनशीलताया अभ्यासं यानाः हे झीसं क्लेश मदय्के फइ, प्रज्ञा ज्ञान हे लाभ याना काये फइ धकाः चाहिँ झीत धयातःगु दु। झी चाहिँ बालय् बालय् खन, न्हिथं खला बालय् बालय् झी चाहिँ अन चाहिँ स्तोत्र ब्वनेमाः, स्तोत्र ब्वनेमाःबलय् षट्पारमिताया चाहिँ 10 पारमिताया स्तोत्र वइ। क्षान्ति बलेन समुद्गत बुद्ध, क्षान्ति बलाधिगता नरसिंह धकाः ब्वनेमाः। क्षान्ति बलेन सहनशीलता सह याना हुँ, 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 जन्म जन्मान्तरय् सह याना, सह याना हुँ, हुँ, समुद्गत बुद्ध छन्हु जुने चाहिँ बुद्ध हे चाहिँ जुया, बोध जुया चाहिँ थुइका काये फइ। क्षान्ति बलेन ता नरसिंह, मनूत मध्ये सर्वश्रेष्ठ धाःगु हे बुद्ध जुइ फइ धाःगु चाहिँ। उकिं सहनशीलता दुने चाहिँ थन थ्यंक कि बुद्धत्वय् थ्यंक हे थ्यं सहनशीलता धकाः धइगु। उलि चाहिँ च्वय् लाः। उकिं सहनशीलता झीसं सह याये माःगु ला आखिर खः हे खः। सह मयाः हला धर्म न्यना मतःपिं निम्ह चाहिँ दथुइ छुं विषय अप्रिय घटना चाहिँ जुइ घटना, अन कचुवां जुइ, ल्वापुख्यापु जुइ, वं वइत दाइ, वं वइत दाइ, घाःपाः तसकं जुल ला ज्यानय् वइ, मिखाय् तज्याक दया थकी, ल्हाः नं त्वःथला थकी, तुति नं त्वःथला थकी। अनं चाहिँ च्वय् वन ला स्यायेगु स्यू। हला मेथाय् देशय् ला खुल्ला रूपं हे चाहिँ हात हतियार न्यायेगु दु, छुं चिजया मजू ला ग्वलिं कय्काः स्यानाबी। झीथाय् नेपालय् जक फाटफुट चाहिँ घटना ला मजू मखु, घटना चाहिँ जू। हला, तर तःधंगु चाहिँ यक्व चाहिँ मजू। मेथाय् देशय् ला थथे। जितः अपमान यात, उलि सह याये मफु, ग्वलिं कय्काः स्याइ। थन नं फाटफुट चाहिँ मजू ला मखु, तकतिक उखुन्हु नं धायेगु नं, उखुन्हु हे बुद्धकालीन हे भगवान बुद्ध दनि वसपोल अन विराजमान। अप्यारम्ह सम्यक सम्बोधि ज्ञान प्राप्त यानाः उलिमछि मनूतय्त वसपोलं चाहिँ खँ न्यंकाः धर्म देशना चाहिँ तयाः वसपोलया चाहिँ शिक्षा स्यनाः उलिमछि सोतापत्ति, उलिमछि सकृदागामी, अनागामी, अरहन्त पदय् चाहिँ शिक्षित यानाबीत वसपोलया चाहिँ थन दुबलय् हे कलह विवाद यक्व हे हला। लःया खँय् थः हे शाक्य चाहिँ, थः हे चाहिँ वसपोलया थः हे जाति शाक्य व कोलिय दथुइ चाहिँ ल्वापु स्वः लः छगू खँय् का खुसिया लः कायेगुलिं वसपोल शाक्यमुनि भगवान बुद्ध चाहिँ अन बिज्यानाः छिने यानाः बिज्याये माल। लःया खँय् कलह। उकिं कलह चाहिँ शान्त, व चाहिँ द्वेष शान्त याये मफुत ला कलह जुइ, तःधंगु रूप काल ला महाभारत हे जुइ। महाभारत झीसं चाहिँ ला टेलिभिजनय् न्हापा चाहिँ स्वये धुन हे खः। तःधंगु महाभारत जुयाः गुलिमछि चाहिँ मनू सित, गुलिमछि प्राण वन, गुलि चाहिँ उपद्रव जुल। अनं च्वय् वन ला थ्व चाहिँ क्रोध धइगु चाहिँ सह याये मफयाः च्वय् वन ला विश्ववारय् अन थ्यंक चाहिँ थ्यं। गुलि खला। आः स्व, झीसं चाहिँ बुद्धकालीनय् विडूडभया घटना। थ्व नं चाहिँ छगू क्रोधं पिहां वःगु खँ। आः विडूडभ धइम्ह, आः भन्तेपिन्थाय् बिज्याःपिं, अन न्यना बिज्याःपिन्सं ला चाहिँ न्यना हे तःगु दु। प्रसेनजित धइम्ह चाहिँ जुजु दु, कोसल देशया जुजु। अले चाहिँ थः महारानी, खेमा महारानीपाखें शाक्यमुनि भगवान बुद्धथाय् अन वनाः धर्मया खँ न्यंगु चाहिँ अवसर चूलात। अथे जुयाः चाहिँ प्रसेनजित महाराजके धार्मिक भावना ब्वलन। अले ओहो, भगवान बुद्धया चाहिँ शाक्य जाति तसकं तःधंगु खः। शाक्य जातियाम्ह नं कन्या चाहिँ छम्ह, मिसा छम्ह ब्याहा याये दत धाःसा बुद्ध भगवानलिसे नं चाहिँ जि स्वापू चाहिँ थ्यन धकाः शाक्य चाहिँ मिसा छम्ह, थः चाहिँ महारानी दु, हला, निम्ह निम्ह दु, हानं चाहिँ शाक्य मिसा छम्ह नं ब्याहा यायेगु चाहिँ अन महाराजया सोच वल। आः झीके छु ले धाल धाःसा छगू चाहिँ झी उखुन्हु अभिमानया खँ कना, बलया अभिमान, ध्यबाया अभिमान धाये थें तुं जातीय अभिमान छगू नं सीमरेक वयाच्वनी। जिगु जात चाहिँ अति हे चाहिँ तःधं, मेपिं चाहिँ क्वय्। अथे जुयाः चाहिँ क्वय्‌पिन्त थुकथं जक चाहिँ झीसं चाहिँ व यायेगु धकाः वयाच्वनी। आः थन शाक्यपिन्के नं अभिमान दु। उखुन्हु वेस्सन्तर जातक चाहिँ कंबलय् नं चाहिँ सुसमय् नं भगवान बुद्धयात वन्दना तक हे मयाः। जि काय्‌चा, जि भिन्चा, जि क्वकालिम्ह, जि नमस्कार यायेमाः। आः थन नं अथे हे वल। प्रसेनजित जुजु धइम्ह क्षत्रिय खःसां नं झीगु शाक्यं क्वहां वः। आः जुजुया हुकुम ताले याये नं मजिल। अथे जुयाः चाहिँ अन शाक्यपिं चाहिँ छलफल यानाः फित शुद्धम्ह मां नं शाक्य, बौ नं शाक्य चाहिँ जुयाच्वंम्ह म्ह्याय्‌मचा बी अयोग्य। अथे जुयाः निंतिं भतिचा अशुद्धम्ह बी माली धकाः चाहिँ अन सल्लाह याना। सल्लाह याःबलय् भतिचा चाहिँ आः झीगु शाक्य खःसां भतिचा चाहिँ क्वहां वःम्ह सु दइ धकाः चाहिँ बिचाः याःगु बखतय् अन कपिलवस्तुलय् महानाम शाक्य धइम्ह चाहिँ छम्ह दु। अले उया चाहिँ जहानम्ह शाक्य खः। अले उइथाय् चाहिँ नोकरनी तयातःगु चाहिँ छम्ह चाहिँ नोकरनीपाखें म्ह्याय्‌मचा छम्ह दु, नोकरनी, हला, नोकरनी, व चाहिँ महानाम शाक्य, नोकरनी कलाः तल, उकिपाखें चाहिँ मचा छम्ह दु, वासभखत्तिया धकाः चाहिँ धइम्ह। अले हका, आम चाहिँ ठीक जू का। नोकरनी झीगु जात मखुत, क्वहां वःम्ह लात, थ्व बियो। उइत चाहिँ खबर कनेगु मखु धकाः चाहिँ व चाहिँ वासभखत्तिया चाहिँ बियाछ्वःगु खनी। महाराजं नं मस्यू, प्रसेनजितया शाक्य चाहिँ म्ह्याय्‌मचा छम्ह नं चाहिँ जि बिया यना। भगवान शाक्यमुनि भगवान लिसे नं जि सम्बन्ध जुल धकाः चाहिँ लय्‌तायाः बिया याना यंगु। महाराजं नं मस्यू। अले लिपा चाहिँ वया काय्‌मचा नं दत वयापाखें, वया नां विदूप धकाः चाहिँ तल। अले विदूप तल, अले चाहिँ विदूपया चाहिँ थः मां शाक्य। आः व नं चाहिँ लिपा ल्याय्म्ह हे जुल, मस्यू। थः चाहिँ मां भतिचा चाहिँ क्वहां वः, नोकरनीपाखें दुम्ह धकाः चाहिँ मस्यू। अले लिपा चाहिँ ल्याय्म्हया उमेर थ्यन। 18दँ 19दँ आः गुलि उमेर चाहिँ जुइ। का छकः चाहिँ पाजुपिन्थाय् वनेगु चाहिँ रहर जुयाः चाहिँ पाजुपिन्थाय् वःगु खनी। आः अन चाहिँ कपिलवस्तुया चाहिँ आः भिंमचा चाहिँ जुया जुल। आः पाजुपिन्थाय् चाहिँ वल। थः रथय् चाहिँ च्वनावल, हला, रथय् च्वनावन, क्षत्रिय राजकुमार चाहिँ जूगुलिं खुकुरी तरवार नं घाना तया तइ। पाजुपिन्थाय् वःम्ह चाहिँ आः भिंचाइत चाहिँ सःताः चाहिँ सःते हे माल। अले चाहिँ आः भिंचा चाहिँ टक्क वःम्हय्‌सित चाहिँ उइत चाहिँ बांलाक चाहिँ भोजन याके माल। अले पाजुम्हय्‌सित चाहिँ छेँय् अन चाहिँ सःताः उइत चाहिँ भोजन याकल। अले भोजन याकल, अले आनन्दं चाहिँ आः छु छु खँ ल्हाये माःगु फुक्कं नं खँ ल्हात। अले भोजन याये सिधय्‌काः पाजुया चाहिँ कुलं का, आः जि वना छ्वये, लिपा लाइ लाइबलय् बरोबर वये धकाः चाहिँ वंगु चाहिँ जुयाच्वन बिदा कयाः। अले बिदा कयाः वन, कुने चाहिँ सिपाइँत नं पियाच्वन, का वने धकाः चाहिँ वं। वया चाहिँ अन चाहिँ भोजन याःथाय् चाहिँ थःगु चाहिँ तरवार चाहिँ छगू तःगु काय् ल्वःमन। ल्वःमले अले हानं चाहिँ तलय् थाहां वयाः तरवार काः वल। अले थःथाय् चाहिँ थःत चाहिँ गन तयाः चाहिँ नकू बँ अन चाहिँ आः अन हे नोकरनीपिन्सं आः झी चाहिँ न्हापा चाहिँ जा बँ तयाः नयेबलय् अले लिपा लिपा काये धुंकाः चिपा जू धकाः चाहिँ अन थाय् चाहिँ लखं सिलिगु चलन दु। आः अले अनं लिपा चाहिँ न्हापा न्हापा ला पुलांगु चलनय् बांलाक हे चाहिँ अन चाहिँ चिपा जू थाय् सिलेमाः धकाः चिउचा तयाः चाहिँ सिलिगु नं चलन दु। आः व मदया वन। आः व चाहिँ विदूपं नं स्यू, चिपाया थाय् चाहिँ हाः यानाः गथे यानाः चाहिँ नी धकाः। तर चाहिँ वं नःथाय् चाहिँ सादुर हे तयाः चाहिँ सिलाच्वंगु जुयाच्वन। सादुर तयाः चाहिँ सिलाच्वंगु। ए, थन कपिलवस्तुलय् थन चाहिँ शहरय् अले चाहिँ चिपा जू थाय् सादुर तयाः सफा याइगु ला धकाः चाहिँ उइत मनय् चाहिँ अथे वन, अथे तयाः चाहिँ सफा याइगु जुइ धकाः। लिपा चाहिँ वं लिपा चाहिँ दरबारय् चाहिँ व लिहां वन। अले उखे चाहिँ भतिचा उइत चाहिँ शंका वनाः न्यना स्वल, वं उखे छलफल यात। थथे चाहिँ चिपा जू थाय् सादुर तयाः चाहिँ अले सफा याये माःगु ला छिमि धाःबलय्, मखु, सादुर तयाः सफा याये म्वाः, चिउचा तयाः बँ थिलाः लः जक हायासां गाः। अले सादुर तयाः सफा याइ गुलय् ला धाःबलय्, भतिचा चाहिँ क्वहां वंपिं जातित इमित चाहिँ नकीबलय् अथे याइगु धकाः चाहिँ धाःबलय् उइत मनय् झसंक वन। ए, छाय् जि क्वहां वंगु जाति ला मखु, जि मां शाक्य म्ह्याय्‌मचा खः। थ्व छु याः इमिसं? सादुर तयाः चाहिँ सफा याःगु खः, जि थाहां वनाः तरवार काः वंबलय्। अनं लिपा चाहिँ वं छुं अनुसन्धान यानाः चाहिँ याःबलय् चाहिँ पत्ता लगे जूबलय् ला थः मां थः बौयात चाहिँ मखु ला चाहिँ जातं क्वहां वंम्ह धकाः चाहिँ हेला यानाः नोकरनीपाखें चाहिँ दुम्ह म्ह्याय्‌मचा ब्यू। ओहो! प्रसेनजित, कोसल चाहिँ नरेश धकाः चाहिँ अय् चाहिँ जिमि बाः चाहिँ लोकं ह्वाःम्ह, अय् नां चले जूम्हय्‌सित थुपिं शाक्यपिन्सं चाहिँ थ्व अपमान याः का। हला, थन चाहिँ आः क्रोधया चाहिँ तं चाहिँ जुल। शाक्यपिं धात्थें दु, अपमान याःगु जितः धात्थें दु। हला, थः चाहिँ मां नोकरनीपाखें नं धात्थें खः। थः चाहिँ अन जा नःथाय् चाहिँ सादुर तयाः चाहिँ व चाहिँ स्यू नं धात्थें खः। अपमान यानाः चाहिँ ब्यू, अपमान धकाः चाहिँ शब्द पिहां वल, एके क्रोध पिहां वल का, थुमित चाहिँ बाकि तये मखु। आः धर्मकर्मया चाहिँ वं बांलाक चाहिँ न्यना मतःम्ह लात। वं चाहिँ यक्व हे चाहिँ शाक्यपिं चाहिँ नरसंहार यानाः चाहिँ स्याःगु। यक्व हे चाहिँ शाक्यपिनिगु ज्यान वन। क्रोधया बसय्, तंया बसय् अय् तक नं चाहिँ जुइ। महाभारत नं चाहिँ जुल। उकिं जितः अपमान यात। हला, अथे जुयाः वं भगवान बुद्धया कालय् पालय् चाहिँ लिच्छवि कुमारत मिसा छम्ह अत्यन्त हे बांलाःम्ह मिसा छम्ह चाहिँ खं वइ। व विषयलय् उइ फक्व व, उइ फक्व वनेमास्ति व, घार घुर जुइक चाहिँ काटामार जुइक चाहिँ ल्वाः। गुलि दु, गुलि दु संसारय् खला चाहिँ तंया चाहिँ अथे यानाः चाहिँ झीत लाइ। आः बुद्ध भगवानं चाहिँ अथे जुयाः निंतिं हरेक पलय्, हरेक क्षणय् तंयात कन्ट्रोलय् तयेगु, नियन्त्रणय् तयेगु, क्षान्ति धारण, क्षान्ति धारण। महायान बुद्ध धर्मय् मदय्कं हे मगाः, श्रावकयानय् मदय्कं हे मगाः। उकी चाहिँ सूत्रय् चाहिँ दय्काः वसपोलं कनाबीत स्व भिक्षुपिं, भिक्षुणीपिं, उपासक उपासिकापिं, तंयात नियन्त्रणय् चाहिँ तये मफुत धकाः चाहिँ धाल धाःसा झी जन्म जन्मान्तरंनिसें चाहिँ अनेक चाहिँ धर्म, कर्म, भिंगु ज्या, करुणाया ज्या, उद्धार ज्या यानाः चाहिँ मुंकातःगु चाहिँ पुण्य पलखय् भित्रय् फुइ। तंया चाहिँ बसय् लानाः मत्यःगु कर्म यात धकाः चाहिँ धाल धाःसा। गथे कि गनं चाहिँ धारा दयाच्वनी, बांलाक लः मवः। तिकी, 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 तिकी वइ। थःत लः माये धुंकल चाहिँ घः फयातइ। तिकी, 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 तिकी वयाः चाहिँ बल्ल घन्टौं, घन्टौं चाहिँ जूसां बल्ल घः जाल। आनन्दं घः जाल। आः व घः हयेत चाहिँ बांलाक चाहिँ बेगुइ च्यामाः लापरवाही यानाः चाहिँ एक घः बेगुं च्याःबलय् लः फुक्कं वानाः चाहिँ बँय् फुक्क हे वात। का भिक्षुपिं थथे हे तिकी तिकी यानाः चाहिँ लः मुंकाः चाहिँ जाये धुंकूगु घः फुक्क हे चाहिँ लः बँय् वाः थें तुं जन्म जन्मान्तरय् भिंगु भिंगु चाहिँ ज्या, उपकारक चाहिँ ज्या अय् यानाः चाहिँ मुनातःगु तंया क्रोधय् बसय् लानाः छकू चाहिँ तःधंगु पाप कर्म चाहिँ जुइ कि छिमिगु पुण्य तत्कालं क्षय जुइ। तंया चाहिँ बसय् लानाः मांयात घातक, बौयात घातक चाहिँ याये लात धाल धाःसा पुण्य फुक्क हे खतम। गुरुयात घातक याये लात धाःसा पुण्य फुक्क हे खतम। ततःधंगु चाहिँ अपराध चाहिँ जुइ। उकिं चाहिँ होश या, हे भिक्षुपिं, भिक्षुणीपिं, उपासक उपासिकापिं, तं वइबलय् स्मृति ति, चाय्‌कि हला। उकिं चाहिँ तंयात होश या धकाः चाहिँ भगवान बुद्धं धयाबिज्याः। उकिं अले तंयागुली, हानं तंयागुली धर्म जक चाहिँ आः धर्म नष्ट जुइगु ला चाहिँ जुइ हे जुल। अले चाहिँ झीगु विधि व्यवहारय् छेँय् नं व तं पिहां वयाः तंया चाहिँ प्रतिक्रिया चाहिँ जुल ला अन भिंगु वातावरण वइ मखुत। घार्र घुर्र चाहिँ जुइ, गुलिसिया चाहिँ तंया बसय् लानाः चाहिँ सामान सिमानय् तःछ्याइ, खा तःछ्याइ, टिभीय् चाहिँ तःछ्याःगु दु, टिभी सकलें झ्यालं क्वफुना हःगु दु। दराः चाहिँ स्यंकी, सिँकां चाहिँ दाइ, तसकं चाहिँ घमासान हे चाहिँ जुइ हला। अले चाहिँ हानं चाहिँ अपराध चाहिँ जूवन, स्याउ स्याउ घटना चाहिँ जूवन धाःसा गु कारणं यानाः थः नरकय् वनेमाल। स्व, मेपिन्त चाहिँ प्राण कया, मेपिन्त मिखाय् तःजिक दाया, न्हाय् चाहिँ त्वःधुइक चाहिँ दाया, तुतिइ त्वःथला बिया, उकिया कारणं चाहिँ थः चाहिँ छु जुल धाल धाःसा नरकय् वनेमाल हला। अय् चाहिँ जुइ। उखुन्हु चाहिँ झी मिलारेपाया चाहिँ बाखं वल। चाहिँ बाखं वःबलय् मिलारेपाया मां श्वेतरत्ना थः किजाभत, केहेँभतपिन्सं थः भाःतं कमाय् यानातःगु सम्पत्ति जिम्मेवार कयातःगु, लिपा चाहिँ मब्यू, तं पिहां वये वइ। अझ चाहिँ सम्पत्ति चाहिँ जिम्मेवार कयाः अझ इमित चाहिँ नोकर चाकर थें थः काय् म्ह्याय् थःत चाहिँ नोकर चाकर थें तुं यानाः पिले यानाः चाहिँ जिन्दगीभर दुःख ब्यू। तं पिहां वल। तं सह याये मफुत। तंया बसय् चाहिँ मिलारेपायात चाहिँ झीत कुविद्या सय्‌के चाहिँ छ्वयाः 35 जना चाहिँ खतम जुल, बाली चाहिँ नष्ट यानाबिल। धायेबलय् ला पाप कर्म चाहिँ जुल हला। आः मिलारेपाया चाहिँ स्व, वया चाहिँ जीवनय् अपाय्‌धं चाहिँ पाप कर्म चाहिँ जूवन। धन्य गुरु चूलाःगुलिं। गुरु चू मलाःसा 35 जना चाहिँ वं स्याःगु दु। यो चाहिँ पाप कर्म चाहिँ गन गुलय् चाहिँ जक भोगे याये। 35 कः चाहिँ जन्म कयाः चाहिँ थः प्राण बियावने माल। उलिमछियो चाहिँ बाली नष्ट यानाब्यू, जन्म जन्मान्तरय् नं चाहिँ नये मखंकाः चाहिँ जुइमाल। पाप कर्म चाहिँ भोगे यायेमाली। धन्य चाहिँ गुरु चूलाःगुलिं अन चाहिँ बचय् यानाबिल। उकिं चाहिँ अयो चाहिँ जूवनीय तंयो बसय् चाहिँ मेपिन्त भिख नकाः चाहिँ स्याय। तंयो बसय् तिजापं चाहिँ हुलाः, तिजापं चाहिँ छ्वकाबिय। मेपिनि चाहिँ छेँ मि तयाः चाहिँ छ्वय्‌काबिय नं चाहिँ तंयो बसय्। मेपिन्त चाहिँ थःम्हं चाहिँ मफुत, मेपिन्त धिबा नकाः थुइत तुति त्वःथला वा, थुइत ल्हाः हे त्वःथला वा, स्याना वा धाइयो नं अथे हे। अले उकिया कर्मफल छम्हं भोगे यायेमानि, हानं चाहिँ अन सरकारपाखें सिल्ला थः जेलय् नं च्वनेमाल। अयो तक हे चाहिँ झीत चाहिँ जुइ। उकिं चाहिँ सहनशीलता चाहिँ धारण यायेगु चाहिँ तसकं चाहिँ तःधंगु चाहिँ खः। गुगुलिं यानाः कलह शान्त जुइ। थःयो पाखें पाप कर्मपाखें नं बचय् जुइ फत। अशान्ति वातावरण नं चाहिँ मजुल। उकिं भगवान बुद्धं सहनशीलता धारण यानि, सहनशीलता चाय्‌कि सीकि मदय्‌कं हे मगाः चाहिँ झीत सहनशीलता। सहनशीलता दतले कलह शान्त जुइ। सहनशीलता चाहिँ क्षान्ति याये फुम्हय्‌सियो चाहिँ चित्त शान्त जुइ। सहनशीलता चाहिँ दुम्ह मनू सकसियां नं यइ। न्ह्यागु नं सह यु, न्ह्याथे धाःसां नं सह यु। का, छु वइत गज्याः जक याउँसं मनू का। न्ह्याके न्ह्यागु धाःसां चाहिँ जिगु छप्ति हे तंम्ह मखु, सकसियां ययाच्वनी। हला, सकसियां यः। उइ विरोधी नं मरु। सकसियां यः का, न्ह्यागु धाःसां सह युम्ह। उइत चाहिँ विरोधी नं मरु। सकसिनं प्रशंसा नं याइ। उइ तारिफ प्रशंसा नं चाहिँ जुइ। हला, अयो चाहिँ जुइ। पाप कर्म नं चाहिँ दइ मखु, झन चाहिँ कुशल कर्म चाहिँ मुनावनी। आः गुकथं याये ले? आः झीत चाहिँ न्हाचः चाहिँ धइथें तुं अज्ञानयात पूर्ण हे नष्ट यायेत चाहिँ उलिमछि उलिमछि चाहिँ ध्यान च्वनाः चाहिँ प्रज्ञा लाभ याये मानि। आः प्रज्ञा लाभ याये मफुतले आः गुकथं चाहिँ धारण याये ले धकाः चाहिँ झीत सूत्र शास्त्रय् चाहिँ का। भिक्षुपिं, भिक्षुणीपिं, दुथ्यंक अज्ञानयात चाहिँ नाश याये मफुतले, प्रज्ञा उइत चाहिँ मफुतले, अन थाय् तक चाहिँ वःगुइत क्रोधयात, द्वेषयात, तंयात गथे यानाः चाहिँ झीसं चाहिँ सहनशीलता चाहिँ धारण याये, गथे यानाः चाहिँ याये धकाः चाहिँ धाःबलय् दक्वसिबय् पहिला चाहिँ गुकथं याये माले धाःबलय् थःत वःगु आपत विपत, हानि, नोक्सानी, अपमान, गिजय् याःगु, व फुक्क हे न्हापा चाहिँ थःम्हं नं मेपिन्त याना वये धुंकूगु कर्म, उकिया फल कर्म विपाक खः धकाः चाहिँ बिचाः या हे भिक्षुपिं, भिक्षुणीपिं। बिना कर्म थःम्हं नं न्हापा अथे याना मतय्‌कं थःत चाहिँ जुइ हे मखु। न्हापा चाहिँ थःयो चाहिँ थः छगू जन्मय् तं बसय् तये मफयाः चाहिँ सुं गुम्हय्‌सित चाहिँ मिखा कां याना वइगु चाहिँ दःसा, आः चाहिँ छगू न चाहिँ छगू जन्मय् न्ह्यागु हे जुयासां नं उइ मिखा कां अवश्य हे जुइ। मिखाय् बिख लानाः चाहिँ जूसां नं मिखा कां जुइ। घारर घिर चाहिँ ल्वापु जुयाः चाहिँ मिखाय् चाहिँ उइत चाहिँ छुरां छारां सुल, मिखा कां जुइ। साम कुमार भगवान बुद्धं उदाहरण बियादीत। साम कुमारया चाहिँ मांबौ मिखा कां, साम कुमारं चाहिँ ल्हाः ज्वनाः चाहिँ उइत चाहिँ गन गन चाहिँ चाःहिइकी। छाय् चाहिँ साम कुमारया चाहिँ मांबौ चाहिँ अथे चाहिँ मिखा कां चाहिँ जुल धकाः चाहिँ धाःबलय् न्हापाया चाहिँ जन्मय् इपिं निम्ह वैद्य, वैद्य जुयाः चाहिँ मेपिन्त झारफुक यानाः वासः चाहिँ यानाच्वनी। छम्ह चाहिँ मिखा स्याःम्ह चाहिँ ल्वगि वल। मिखा स्याः धकाः चाहिँ क्यं वःम्हय्‌सित चाहिँ बांलाक चाहिँ उपचार यानाः वासः बियाछ्वल। तर मिखा कां व चाहिँ ल्वगिम्ह नुगः स्याःगु कारणं अथवा गरिबया कारणं वासः नं काल, क्यं नं वल। क्यं वःगु नं ध्यबा मब्यू, वासःया नं ध्यबा मब्यू। निम्ह चाहिँ वैद्य चाहिँ इमि निम्हय्‌सित गय् याये, वासःया नं ध्यबा मब्यू, क्यनंया ध्यबा मब्यू धकाः चाहिँ तं पिहां वल। लिपा हानं चाहिँ वासः काः वःम्हय्‌सित मिखा खराब जुइगु वासः बियाछ्वत। लिपा उ चाहिँ वासः नःबलय् उइ मिखा कां जुयावन। थथे चाहिँ थः थःपिन्त ज्या याना वयागु चाहिँ पारिश्रमिक मब्यू धकाः चाहिँ धयागु तमय् मखुगु चाहिँ वासः बियाछ्वःगु कारणं यानाः थःपिं चाहिँ व चाहिँ मिखा कां जुल। उइत मिखा कां यानाब्यूगु कारणं यानाः चाहिँ थःपिं नं चाहिँ लिपाया चाहिँ जन्म विपाकया फल वल। मिखा कां चाहिँ जन्मनिसें मिखा कां जुइके माल। उकिं फुक्क हे भिक्षुपिं थःत दाय्के माः, थःत सभाय् चाहिँ तसकं नुगलय् स्याक चाहिँ बेइज्जत जुइक चाहिँ अपमान याः, न्हापाया कर्मया विपाक हे खः। तसकं छिमिसं लुमंकि। ल्हाः छपा मदय्क चाहिँ जन्म जूसां नं कर्म विपाक, कम जक आयुलय् चाहिँ सी माःगु नं कर्म विपाक, तुतिइ चाहिँ लिपा त्वःधिके माःगु नं चाहिँ कर्म विपाक, मि लानाः भस्म जुयाः चाहिँ सी माःगु नं कर्म विपाक, लखय् चाहिँ चुइकः यंकाः सी माःगु नं कर्म विपाक, थःगु सारा सम्पत्ति कमाय् यानाः चाहिँ मेपिन्सं खुया यंकूगु चाहिँ स्वयाः छुं हे धाये मफइगु, व नं कर्म विपाक। थःम्हं चाहिँ खँ ल्हानाः चाहिँ सुनां जक पत्यार मदय्क चाहिँ जुयाच्वने माः, व नं चाहिँ कर्म विपाक। हला, अन हे चाहिँ फुक्क हे कर्म विपाक। हे भिक्षुपिं, संसारय् पृथ्वी भस्म याइगु मि दु। व मि नं कर्मया चाहिँ फल भस्म चाहिँ जुइ मखु धकाः भगवान बुद्धं अनेक उदाहरण चाहिँ तयाबियागु चाहिँ दु। महामौद्गल्यायन धइम्ह चाहिँ भन्ते वसपोलया चाहिँ धर्म देशना यानाबिज्याइबलय् खवय् च्वनाबिज्याइम्ह ऋद्धि प्रातिहार्यलय् ला दक्ष च्वय् लाःम्ह भन्ते। आः वसपोल महामौद्गल्यायन भन्ते कार्तिक अम्मय् खुन्हु परिनिर्वाण जुयाबीत छेँय् बिज्याःम्हय्सित व डाकात खराबपिं चाहिँ प्यम्ह न्याम्हय्सिनं लित्तुस गय् लियो, लित्तुस गय् लियो दाये धकाः। महामौद्गल्यायन भन्ते, ए, जिं छुं हे अपराध यानातयागु मदु, छुं हे यानागु मदु। थुपिं चाहिँ जि चाहिँ छेँय् वनेत वनाः चाहिँ लित्तु लिनाच्वन। लुटे यायेत जिके चाहिँ जाःम्ह श्रमणके छु ध्यबा दइ? उखें बिस्ले मज्यू, उखें बिस्ले मज्यू, ऋद्धि प्रातिहार्य सःम्ह चिरिचा जुयाः चाहिँ लुखाय् दुहां वन, हानं पिहां वल लित्तु हे लियो। लिपा चाहिँ थःगु चाहिँ जन्म विपाक छकः चाहिँ स्वयाबिया, ओहो, खः का, कर्म विपाक, जिं चाहिँ न्हापा चाहिँ छगू जन्मय् मांबौयात तःधंगु अपराध यानागु दु। व कर्मया फल जिं क्वमचाःनि। उकिं न्ह्याथे यानासां नं इमिसं जितः चाहिँ खतम याइगु खः धकाः लिपा सर्र चाहिँ पिहां बीत। अले डाकातय्सं, ओहो का, झीसं लियंकाच्वंम्ह चाहिँ थ्व हे मनू का धकाः चाहिँ धयाः इमिसं सिखलं दाः, गन्नी दाः, क्वँय् क्वँय् चुं चुं दय्क चाहिँ अथे जुइक चाहिँ दाय्के माल। महामौद्गल्यायनं चाहिँ भोगे याये माल। वसपोलं नं सीका काल। वसपोल चाहिँ छु धाःसा ऋद्धि प्रातिहार्य दुगुलिं यानाः थःगु चाहिँ न्हापाया जन्म खंके फुम्ह जुयाः चाहिँ वसपोलं सीका काल का। आः झीसं खंके मफु। आः झीसं चाहिँ लुमंके वये छु धाःसा प्रत्येकया न्हापा चाहिँ जन्मय् झी अवश्य थज्याःगु यानावःगु दइ। उकिया कारणं यानाः चाहिँ थ्व चाहिँ फल जितः चूलाःगु। फल नं चाहिँ गजब गजबं चाहिँ चूलाः वयाच्वनी। गथे गथे प्रकृति नं उखें थुखें मनू गथे गथे मिले जुयाः ठ्याक्क ठ्याक्क चाहिँ चूलाः वयाच्वनी। उकिं चाहिँ अय् चाहिँ सीकाः सम्झे जुयाः बुझे जुयाः थःगु मनयात शान्त या। धाःगु चाहिँ छु ले धाःसा क्षान्ति धारण या, मेपिन्सं दाःवल धकाः हानं उइत चाहिँ दाया दाया छं बदला काल धाःसा न्हापा चाहिँ दाःवःगु फुत, आः हानं बदला कयाः चाहिँ छं उइत मेगु छु यात, हानं चाहिँ लिपाया जन्मय् हानं फु, अन चाहिँ पुले माल खला। आः न्हापाया चाहिँ जन्मय् चाहिँ छं गुम्हय्सित चाहिँ ख्वाः हे स्यंक दायावःगु दु। उयो चाहिँ कर्मया फल चाहिँ भोग याये माः। आः गनं गनं चाहिँ चूलाः वयाः छगू चाहिँ ल्वापु जुयाः चाहिँ छन्त ख्वाः हे स्यंक दाल। आः जितः हानं ख्वाः स्यंक चाहिँ दाल धाःबलय् न्हापाया कर्म फल चाहिँ अन सिधये धुंकूगु। आः हानं जितः ख्वाः स्यंक दाःम्ह फित्त बाकि तये मखु धकाः चाहिँ जितः थथे याः धकाः उयो छेँय् मि तयाबिल धाः। हानं चाहिँ व मि तयाब्यू, उयो सम्पत्ति नष्ट याः ला हानं चाहिँ फल भोग याये माल। व चाहिँ वन। भगवान बुद्धया चाहिँ का वसपोलं हे कनाबियागु दु। निम्ह मिसात अथे चाहिँ द्वेष सह याये मफयाः न्हय्गू जन्मय् तक वं उइत खतम यानावंगु दु। बुद्धकालीनय् चाहिँ छम्ह लःसिं चाहिँ जन्म जुयाः चाहिँ जन्म जुल। छम्हय्सिया चाहिँ अन मचा चाहिँ थ्यनातःम्ह व लःसिंया ओहो का, सिक्क हे बांलाः का, थ्व मचा चाहिँ यंकाः नयेगु का धकाः चाहिँ व मचा नयाबिल। नयाबिल, मांम्ह ह्वाँय् ह्वाँय् ख्वल चाहिँ का, नकतिनि चाहिँ अन चाहिँ खला स्वला प्यला चाहिँ दुम्ह मचा, मांया चाहिँ माया दइ। झीगु मचा स्यानाः चाहिँ नयाब्यूगु थ्व लःसिं नं मेगु जन्मय् चाहिँ जिं इत चाहिँ यायेगु स्यू का धकाः चाहिँ धाल। लिपाया जन्मय् चाहिँ व मचा नकेमाःम्ह मां व चाहिँ भौचा जुयाः जन्म जुल, व खाचा चाहिँ जुयाः जन्म जुल, अले भौ नं खाइत नल। अले हानं चाहिँ खां तं पिकाल का, झीत चाहिँ थुगु जन्मय् नल, लिपा चाहिँ जिं इत नयेगु। अथे यानाः न्हय् जन्म तक ला इपिं तनन्त वं। अथे वनी या, सह मयात ला। सह यात ला ठ्याक्क जितः नं कर्मफल चाहिँ भोग याये म्वाःल हला। अथे चाहिँ उकथं कर्मया फलया चाहिँ भोगया ला यक्व हे दु। भगवान बुद्धं चाहिँ थःगु हे जातकया उदाहरण, म्हिगः हे झीसं चाहिँ कवि कुमारया चाहिँ धाये धुन, कने धुन। थः दाजुइत चाहिँ न्हापाया बोधिसत्व हे जन्मय् थःगु चाहिँ प्राण रक्षार्थ हे खः, तर चाहिँ ल्वहंतं चियावःगु पापं आः बुद्ध भगवान इलय् हे हानं चाहिँ भोग याये मालाच्वन। हला, बुद्ध भगवान हे भोग याये माः। अथे। आः बुद्ध भगवानं चाहिँ कना बिज्याःगु थाय्‌या ला चाहिँ अन थाय्‌या चाहिँ कर्म विपाक यक्व हे दु का। गुलिस्यां न्हापा न्हापाया चाहिँ खइ ला मखु ला, व चाहिँ खः ला मखु ला धकाः चाहिँ जुयाच्वनीसा थौं थौं हे थौंकन्हय् चाहिँ छकः चाहिँ स्वये बिज्याहुँ, बिचाः याना बिज्याहुँ, ठ्याक्क ठ्याक्क यक्व हे चाहिँ खँ दु। हला, गर्जिया कर्म विपाक धकाः चाहिँ थ्व छकः चाहिँ जिपिं चाहिँ हेटौँडाय् वना, अन जूपति घटना का। हेटौँडाय् नं मनकामना धकाः धइगु चाहिँ देगः दु हेटौँडाय् नं। अले अन चाहिँ पुजारी दु। अले व पुजारीं आः छु छु चाहिँ भतिचा चाहिँ आः अन देगःया छुं गतिविधि बानी मलाक ज्या याइगु, अन च्वंपिं नापं निपं च्वंपिं तसकं हे तं पिकयाच्वंगु का। पुजारीं आः छु छु मखु ज्या याइगु। इपिं मुर मुर मुरय् जुयाच्वन, थ्व पुजारीत छुं लाकां खतम हे यायेगु। थुइत चाहिँ चकंके पाल्यु धकाः चाहिँ इमि चाहिँ अय् रिस तयाच्वं। आः छु कारणं ला मस्यू। अले संयोगवश पुजारीया उइ चाहिँ सम्झी धायेमाल का। सम्झी आः गन च्वंम्ह चाहिँ नापलाः वःगु जुयाच्वन। अले नापलाः वंबलय् आः पुजारी जुयाच्वंम्हस्यां ए सम्झी नापलाः वःगु धकाः चाहिँ इमि भलाकुसारी चाहिँ खँ खँ ल्हात। आः सम्झी जूसेंलि इत भतिचा न्ह्याःसां बांलाःगु थासय् चाहिँ छ्यनेमाल। अथे जुयाः चाहिँ पुजारीया चाहिँ देगःया नापं चाहिँ द्यनीगु छेँ, आः थःगु छेँ बांमलाः ला गथे जुइ? अन चाहिँ छेँय् सम्झीम्हय्सित छपिं चाहिँ थन द्यँ, जि अन छेँय् द्यं वने धकाः चाहिँ अथे याःगु का, छेँ बांमलाः जुइ का। अले चाहिँ सम्झीम्हय्सिनं अन चाहिँ मन्दिरया नापं च्वं ज्यू, जि अन द्यने धकाः चाहिँ अन द्यन। अले पुजारी चाहिँ छेँय् वनाः द्यं। आः संयोगवश कर्म विपाक धइगु चाहिँ अथे हे उखुन्हु दिनय् निम्ह स्वम्ह थ्व पुजारीत खतम मयासें मजिल का, उखुन्हु चाहिँ थज्याःगु ज्या यात कानु धकाः निम्ह स्वम्ह सुरु जुयाः खुकुरी ज्वनाः पाः वः। पाः वःबलय् आः इमिसं इमिगु अनुमान ला देगःया नापं चाहिँ द्यनीगु हे खः, अन हे खः। अले अन वल, हानं चाहिँ आः कर्म विपाक धकाः नं जुइत्यन ला, आः व चाहिँ सम्झीम्ह चाहिँ द्यनीबलय् व चाहिँ झी फांगा चाहिँ छ्यं छ्यंके त्वपुयाः द्यनेमाःम्ह जुयाच्वन का। व अथे चाहिँ द्यनाच्वंबलय् आः पुजारी हे खः द्यनाच्वं, आः व छ्यं उलाच्वंम्ह च्वंसा, ए, थ्व मखु, थ्व मेम्ह द्यनाच्वन का, झसुके जुइ जुइ। आः इमि ला चाहिँ, ओहो, ख्वाः त्वपुयाः द्यनाच्वं, अले अन हे भुगुक पाला वः स्वथुपिथु। चकंक पाः वःबलय् गनं गनं चाहिँ नापलाः वंम्ह उयो प्राण वन। बचय् जुइमाःम्ह चाहिँ आः व बचय् जुइमाःगु चाहिँ व बचय् जुल। का, कर्म विपाक धइगु चाहिँ थयो। गनं गनं चाहिँ चाःहिला। अब सम्झियो छु दोष? सुनां हे मखं, दोष ला चाहिँ थन पुजारीयो खंकाच्वं। आः व चाहिँ सम्झियो न्हापा न्हापायो जन्मयो दोष जुल। उकिं गनं व गनं व बचय् जुइमाःम्ह चाहिँ बचय् जुइ हला। व चाहिँ कर्म विपाकं चाहिँ व चाहिँ जी हे मखुम्हय्सित जी हे मखु। उकिं कर्म विपाकय् हितोपदेश धयागुलिं नं गुलिं गुलिं बांलाः शास्त्रय् चाहिँ। उकिं नं बांलाक हे धयातःगु दु। यदि कर्म भावं रक्षा जुइमाःम्ह अयो चाहिँ दत ला, अयोम्ह मचा धुँ, भालु, किसि, अयो चाहिँ जंगल दु, घोर जंगलय् चाहिँ वांछ्वये यंकूसां हे अन हे रक्षा जुयाच्वनी हं व। धुँ नं नइ मखु, भालुं नं नइ मखु, किसिं नं नइ। तर चाहिँ सी हे माःम्ह, खतम हे जुइमाःम्ह जूसा न्हय्बः चाहिँ तालं वयातःसां नं अन क्वथाय् हे सुद्वां व सुद्वां व चाहिँ जुयाः अन चाहिँ वयाः उयो चाहिँ ज्यानय् प्राण वनी। कर्मया विपाक अथे। अले चाहिँ झी मनूतय् जक ला, हानं चाहिँ मनूतय् जक मखु, जनावर पशुपंक्षीतय् नं कर्म विपाक अथे हे। आः थन चाहिँ जिपिं चाहिँ थन न्ह्यःने चाहिँ जूगु घटना का। हला, थन चाहिँ थुकुलि धाःसा न्हय्च्यारे न्ह्यवःयो चाहिँ जि वज्राचार्य पूजा विधि अध्ययन समितिपाखें चाहिँ अन चाहिँ गनेद्यःपिनिगु चाहिँ धलं दंकः वना, धलं दंकः वनाबलय् क्वय् नं गनेद्यःथाय् धलं दंकः वनागु का। अले उ टाइमय् चाहिँ क्वय् नं गनेद्यःया चाहिँ अन गनेद्यःथाय् चाहिँ न्ह्यःने छकूचा एक चाहिँ थां निगः चाहिँ तयाः चिचापु सिखलं चाहिँ ग्वंगः छम्ह थपाय् ग्वंगः व चिनातःगु का। पुजारी, अन चाहिँ पुजारी व लहिनातःगु हं। आः लहिनातःगु छु कारणं, व छु कारणं चाहिँ व मस्यासे लहिनातःगु धाःसा व ग्वंगःया छगू विशेषता दु थें का। छपा तुतिं जक एक चुयाः नं वने सः का। अथे जुयाः चाहिँ व छम्ह स्याये मखुत धकाः, व स्याये मखुत थ्व चाहिँ बांलाः थ्व वनी धकाः व तयातःम्ह का व। व तयातःगु यक्व हे दत का। दच्छि दच्छि गुलि दयावने धुंकल का। हला, व ग्वंगः तयातःगु। अन सिखलं चाहिँ चिनातःगु। अले चाहिँ गुलें गुलें पलख पलख फ्यनीगु। आः संयोगवश थःगु कर्म विपाक धइगु चाहिँ गय् धकाः चाहिँ धाःबलय् संयोगवश उखुन्हु दिनय् चाहिँ पुजा वःपिनि, गन च्वंपिं पुजा वःबलय् क्वय् नं गनेद्यःथाय् बलि बियु धकाः चाहिँ ज्वनावंम्ह ग्वंगः व हे ज्वरम्ह ला। व हे ज्वरम्ह। अले इमिसं चाहिँ ग्वंगः अन नं दु धकाः इमिसं मस्यू। अन बलि बीथाय् तयातल। लिपा चाहिँ व ग्वंगः चाहिँ तयातःम्ह चाहिँ उखे दनाः उखे वनाच्वन। अले चाहिँ व पुजारीया न्हिथं चाहिँ सिखः चिनातइम्ह उबलय् चाहिँ फ्यनातःगु जुयाच्वन। व वयाः चाहिँ थुखे च्वं वयाच्वं ठ्याक्कै। का लिपा चाहिँ गनेद्यः पुजा याये सीका, का बलि बी त्यल धकाः चाहिँ बलि ब्यूबलय् ला न्हिथं चाहिँ चिनातःम्ह ग्वंगः लाः। थः चाहिँ ग्वंगः चाहिँ अन चाहिँ का, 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 का। पुजारी हे द चाहिँ थ्व चाहिँ गुण दुम्ह बांलाःम्ह धकाः चाहिँ तया तयाः व लात। का थथे जुइ कर्म विपाकया पशुपंक्षीतय्त नं जू खनी। ला, उकिं कर्म विपाक गनं वइ, गनं वइ, आः थुके सहनशीलता वःगु जू नि। सहनशीलता चाहिँ धारण याइपिन्सं जितः चाहिँ थ्व जूगु घटना, जितः अप्रिय चाहिँ जुइ जूगु घटना न्हापा न्हापा नं चाहिँ जिं जन्मय् मेपिन्त अवश्य यानावःगु दइ। मखुसा ला चाहिँ थ्व जुइ हे मखु खः धकाः चाहिँ चाय्‌के फत, थुइके फत धाःसा, अले चाहिँ सीके फत धाःसा, वं चाहिँ थःत ब्वःब्यूपिन्त सुम्क च्वनाः चाहिँ लिसः बी मखुत, दाइ मखुत। छाय् वं स्यू धाःसा, जिं नं न्हापाया जन्मय् ब्वः हे बी म्वाःम्हय्‌सित मासां मासां ब्वः बियावःगु दइ। अथे जुयाः जिं ब्वः बीके माःगु खः। जितः चाहिँ गिजय् याःगु, न्हापा नं चाहिँ जिं मेपिन्त हेय् स्यायेगु, गिजय् यायेगु, अय् चाहिँ जन्मय् बानी दु जुइ। उकिं चाहिँ जि जूगु खः। न्हापा नं चाहिँ जिं जन्मय् मि च्यागू सिकां मेपिन्त दायावःगु जुइ। अथे जुयाः चाहिँ थ्व मि च्यागू सिकां चाहिँ जितः ख्वालय् दायाः चाहिँ, ख्वालय् चाहिँ दाल चाहिँ व लाःगु खः धकाः चाहिँ अय् भाःपी फत धकाः चाहिँ धाल धाःसा थन चाहिँ द्वेष शान्त जुल, क्षान्ति धारण जुल। यदि चाहिँ बदला कयाः चाहिँ च्वन धाःसा वं सिकां दाःगु, न्हापा चाहिँ थःम्हं सिकां दाइगु, सिकां दाःवल। आः सिकां दाःवःम्हय्‌सित थःम्हं सिखलं चाहिँ दायाः चाहिँ यात धाःसा हानं सिखलं दाःवःगु चाहिँ थः हानं चाहिँ थः पुलेमानिगु चाहिँ जुयावनी। तनन्त न्हाचः चाहिँ व खा भौचा यछेनी थें तुं न्ह्याः न्ह्याः वनी। आः थन दिना छ्वःबलय् कर्म ठ्याक्क दित। अकुशल कर्म चाहिँ न्हापा चाहिँ मेपिन्त सिकां दायावः, थःत सिकां चाहिँ दाय्‌के धुन, थःगु कर्म विपाक चाहिँ फुनावन, आः मेगु बने हे मजू। उकिं चाहिँ थथे चाहिँ लुमंकाः छिमित सहनशीलता धारण यायेगु या धकाः चाहिँ भगवान बुद्धं धयाबियावः। अले थथे चाहिँ उदाहरणत चाहिँ सहनशीलता यक्व हे दु, उदाहरण चाहिँ तयातःगु। अले उकी मध्ये शान्तिदेव धइम्ह चाहिँ सिद्ध आचार्य बोधिसत्व हे खः, वसपोलं नालन्दाय् ब्वना बिज्याःम्ह। अले वसपोलं बोधिचर्यावतारय् अनेक चाहिँ वसपोलं नं यक्व हे चाहिँ सहनशीलता धारण यायेगु च्वया बियावः। उकी चाहिँ छु यात धाःसा सुं गुम्हय्‌सिनं चाहिँ छुं कारणय् झीसं उइत मजीक न्ववात अथवा चाहिँ छुं धाल धकाः चाहिँ कथि ज्वनाः चाहिँ वं दाः वइ, दंक छ्यनय् दाल, स्याः ला स्याः। झीके तं अवश्य हे पिहां वइ। आः झीसं तं पिकाइ, दाःवःम्ह व्यक्तित चाहिँ तं पिकयाः उइत ख्वालय् दाः वनी। तर चाहिँ झीत चाहिँ दाः ला कथिं नि, हला, कथिं दाः। स्याः ला झी कथिया कारणं चाहिँ स्याः। झीसं तं पिकाःसा कथिंलिसे नं तं पिकाये माः का। कथिं चाहिँ स्याः। व मनूलिसे तं पिकनाः चाहिँ जी ला? उकिं झीत स्याः ला कथिं जुल। उकिं कथिपाखें का तं पिकाये माः धइगु चाहिँ थ्व भावना याःसां नं तं क्वलना वनी धकाः चाहिँ वसपोलं च्वया बियावः दु का। अले मेगु हानं चाहिँ शान्ति, सहनशीलता चाहिँ धारण यायेगुलिइ आः हानं चाहिँ बुद्ध भगवानं हे धयाबिज्याःगु का। मेगु नं चाहिँ सहनशीलता चाहिँ धारण यायेगु चाहिँ उपाय दु। गथे ले धकाः चाहिँ धाल धाःसा वसपोलं छुके धाःसा धम्मपदय्, धम्मपद धयागुलिइ चाहिँ धयाबिज्याःगु। झी युद्ध जुइ, लडाइँ जुइ, हला, जुजुपिनि लडाइँ जुइ, महाभारत थें। अले लडाइँ चाहिँ जुइबलय् महारथी धाःपिं, च्वय् च्वय्‌पिं मन्त्रीपिं, जुजुपिं, अले युद्धय् वनीबलय् गुलिं सल गयाः वनी सा, गुलिं किसि गयाः वनी, किसि छाय्‌पाः यानाः तइ, किसि चाहिँ च्वनाः, धनुष बाण चाहिँ ज्वनाः, भाला ज्वनाः चाहिँ युद्धय् वनी। किसिया किसि लाइन तयाः तइ, छगू थुखे पक्षय्, छगू उखे पक्षय्। आः किसि ला खालि युद्धय् गयाः जक वंम्ह, किसि ला ल्वाः वंम्ह मखु। ल्वाये नं मसः, धनुष बाण चले याये नं मसः, किसि ला सुंक वइत खालि चाहिँ गयाः वंम्ह चाहिँ सुंक च्वनी। अले युद्धय् चाहिँ ल्वापु जुइबलय् बाणं क्यय्‌का हइ। क्यय्‌का हइबलय् व बाण ल्वानाच्वंपिं मनूतय्‌त जक लाइ धकाः धयागु ला मरु, छपु निपु वयाः किसित नं लाइ का। किसिया म्हय् लाइ, किसित घाः जुइ हे जुइ, हि पिहां हे वइ। आः थन किसिया ला व चाहिँ धनुष बाण लानाः चाहिँ थःगु म्हय् घाः जुल धाःसा सह यायेगु बाहेक उया छुं हे उपाय मरु। व ल्वाः वंम्ह नं मखु। वं जितः बाणं क्यय्‌का हल धकाः चाहिँ हानं ब्वाँय् वनाः उइत न्हूगु फु नं मखु। उकिं भगवान बुद्धं धम्मपदय् बाणं क्यय्‌का हःगुयात गथे चाहिँ युद्धय् वंम्ह किसिं सह याये थें सह हे याये, सह जक यायेगु खः थन। युद्धय् चाहिँ किसिं बाणं क्यय्‌का हःगु घाःयात चाहिँ सह याये थें। छाय् ले धाल धाःसा संसारय् भिंपिं मनूत सियां यक्व हे आपालं चाहिँ दुर्जनपिं, खराबपिं मनूत जक हे दु। उकिं युद्धय् चाहिँ क्यय्‌का हःगु बाणयात किसिं सह याये थें जिं नं सह याये, छाय् ले धाःसा संसारय् दुर्जनपिं जक आपाः दु। खराबपिं, उच्छृङ्खलपिं, धर्म चाहिँ न्यना मतःपिं, मेपिन्त चाहिँ स्यंकीपिं, मेपिन्त दुःख बीगुलिइ लय्‌ताइपिं, अय्‌पिन्त दुर्जन धकाः चाहिँ धाइ। दुर्जनया चाहिँ ज्या हे मेपिन्त दुःख बीगु, मेपिन्त स्यायेगु, मेपिन्त पालेगु, मेपिनिगु खुया कायेगु, मेपिन्त मभिं यायेगु दुर्जनया अथे। उकिं दुर्जनं चाहिँ दुःख बिल धकाः चाहिँ वलिसे चाहिँ टिकाटिक यानाः चाहिँ छु याये, दुर्जनया ज्या हे अथे। गथे कि मि धइम्हय्‌सिनं मि थिल ला पुइयः, मि थिल ला पुइयः, मि थिल ला पुइयः धकाः चाहिँ सीक सीकं मि थियाः पुत धकाः चाहिँ मि खनाः तःपिं नं जुइ ला? मिया चाहिँ स्वभाव हे पुइगु स्वभाव। धाय्‌क धाय्‌क हे मि थिउ वनाः थःम्हं पुत धकाः चाहिँ थ्व मि चाहिँ जितः चाहिँ पुकल धकाः चाहिँ मित चाहिँ तं पिकनाः चाहिँ छु याये? अथें तुं दुर्जन खराबपिं संसारय् आपाः दु। उकिं दुर्जनया स्वभाव हे धइगु चाहिँ हे मेपिन्त चाहिँ स्यंकीगु। थः जक नये, थः जक त्वने, थः जक चाहिँ जीके, इमिगु स्वभाव हे अथे। मेपिन्त खतम यायेगु, मेपिन्त स्यंकीगु, व हे स्वभाव। उकिं चाहिँ दुर्जनं चाहिँ दुःख बिल धकाः चाहिँ तं पिकनाः चाहिँ छु याये? उकिं मि खनाः चाहिँ झीसं तं पिकाइगु छुं हे प्रयोजन मरु थें तुं थ्व चाहिँ थःत दां वःपिं, ब्वःब्यू वःपिं, गिजय् याःपिं, थःत खुयाकाःपिं, थःत थःगु चाहिँ ह्यय्‌काकाःपिं, हला, थःत चाहिँ अनेक प्रकारया दुःख कष्ट ब्यूपिं, अय्‌पिं फुक्क हे चाहिँ दुर्जन खः। दुर्जनपिनिगु चाहिँ ज्या हे थ्व खः। उकिं चाहिँ किसिं चाहिँ बाणं क्यय्‌का हःगु घाःयात चाहिँ सह याये थें जिं चाहिँ सह जक याये धकाः चाहिँ झीसं व याये फत धाःसा नं तं शान्त जुइ हं धकाः चाहिँ झीत चाहिँ धयातःगु दु का। अले अनं चाहिँ तं सह यायेगुलिइ मेगु छगू चाहिँ हानं चाहिँ अभ्यास चाहिँ झीत बियातल। धर्म अभ्यास चाहिँ झी यायेमाः। हला, संसारं मुक्त जुइत, भवचक्रं मुक्त जुइत, निर्वाण साक्षात्कार यायेत, बोधिसत्व धर्म लाभ यायेत, बुद्धत्व प्राप्त यायेत झी धर्म अभ्यास यायेमाः। धर्म अभ्यास यायेगु धइगु नं चाहिँ अःपु मजू, तसकं चाहिँ थाकु धर्म अभ्यास यायेत। मिलारेपाया बाखनय् चाहिँ खँ खन, गुलि थाकु। हला, गुरु चाहिँ नापलायेत हे गय् थाकु। आः उखुन्हु ला चाहिँ भतिचा अःपुक चाहिँ गुरु नापलाःसा मेपिं मेपिं सिद्धपिनि चाहिँ अःपुक नाप मलाः गुरु। गुरुया चाहिँ छेँय् वनाः गन गन चाहिँ वय्‌के न्यनाः गरगर यानाः चाहिँ यायेमाः। आः हानं चाहिँ गुरुया आज्ञा पालन याये नं अःपु मजू। का गुलि चाहिँ वं दुःख सिल। छेँ चाहिँ दय्‌के बिया, दय्‌के सिमधःनि, पिइके बिल। गन गन च्वं अन अन ल्यंके काल। दीक्षा काःवं नं सँ पुइके माल। ल्वाकम्हं भुगु भुगु च्वाल। अन या चाहिँ बँ स्वात। उकिं चाहिँ अय् अय् चाहिँ धर्मया अभ्यासय् चाहिँ झीसं चाहिँ अय् तुक सी मानि। हानं गुलिं भिक्षु भिक्षुणीपिं जंगलय् च्वनाः चाहिँ अभ्यास याइपिं दु। ध्यान अभ्यास यायेमाः, जंगलय् चाहिँ च्वनेमाः, गुफाय् च्वनेमाः। धर्म श्रवण यायेत चाहिँ गुलें गुलें तान्वः धाये मज्यू, चिकु धकाः चाहिँ धाये मज्यू, नयेमास्ति वल धकाः चाहिँ धाये मज्यू, हला, त्यानुया वइ, त्यानुल धाये मज्यू। अय् अय् चाहिँ दुःख सी मानि। उकिं धर्म अभ्यासय् चाहिँ झीसं चाहिँ धर्म लाभ यायेत अप्पाय्‌रं अप्पाय्‌रं चाहिँ दुःख सी मानि। यदि चाहिँ जिं थ्व चाहिँ छगू हे चाहिँ सह याये मफुत धाल धाःसा ला अप्पाय्‌रं चाहिँ जिं दुःख चाहिँ गथे यानाः चाहिँ जिं अन चाहिँ सह याये धकाः चाहिँ थुकथं मतिइ तयेमाः। यदि वं छता चाहिँ च्याक्क निथलय् दाः, उलि हे जिं सह याये मफुत धाःसा, लिपा चाहिँ गुरुपिन्सं चाहिँ जितः परीक्षा कायेत चाहिँ कथिं दाः, म्ह छम्हं ज्वनाः क्वफुना हः, दुःख गथे यानाः चाहिँ सह याये। वं सभाय् चाहिँ जितः फुक्कसिया न्ह्यःने निगू शब्द धयाः गिजय् याः, हेस्याः, अपमान याः, उलि हे चाहिँ ब्वःब्यू जिं सह याये मफुत धाःसा, धर्म अभ्यासय् जितः चाहिँ ब्वःब्यूगु, गुरुपिन्सं ब्वःब्यूगु अय् चाहिँ गथे यानाः चाहिँ सह याये। अन चाहिँ गुरुपिन्सं ल्वाकम्हं च्वाल धाःसा गथे यानाः चाहिँ सह याये। धर्म अभ्यास याःबलय् तान्वः, चिकु, ख्वाउँगु चाहिँ गथे यानाः सह याये। आः चाहिँ मिलारेपा गुरुं चाहिँ थःत नये पित्याः, नयेगु आहार मरु, न्हाय्कं झार थें चाहिँ जाःगु नयाः चाहिँ अथे यानाः यात। आः भतिचा चाहिँ जिं नये पित्याःगु चाहिँ सह याये अभ्यास गय् मरुसा, अन चाहिँ जिं गय् यानाः चाहिँ सह याये। उकिं अप्पाय्‌रं चाहिँ थ्व चाहिँ भवसागरं चाहिँ मुक्त जुयावनेत, निर्वाण साक्षात्कार जुयावनेत अप्पाय्‌रं अप्पाय्‌रं धर्म अभ्यासय् जिं उलिमछि चाहिँ सह याये मानि। आः थुलि हे चाहिँ जिं सह याये मफुत हला धाल धाःसा जिं गथे यानाः चाहिँ सह याये धकाः चाहिँ, गथे यानाः चाहिँ जिं धर्म अभ्यास याये अरे धकाः चाहिँ मतिइ तल धाःसा नं क्रोध शान्त जुयावनी हं। रिस शान्त जुयावनी हं, द्वेष आपसे आप शान्त चाहिँ जुयावनी धकाः चाहिँ धयातःगु दु का। अले अथें तुं मेगु छगू नं चाहिँ झीत चाहिँ हानं चाहिँ छगू सह यायेगु तरिका चाहिँ धयातल। आः बाकिया चाहिँ जिं घौछिया चाहिँ खँ सहनशीलताया चाहिँ झीसं कन्हय् तये का।